बरसात इनामन जीते थी जित खुनन लिफाफा बंद दमादम जिंदी दमादम जिंदी पचकुम दुम पचकुम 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 पचकुम महबूब मुझो से जके सिंगारियो गुल विछायो राह में मुश्क अंबर हारियो तो अचे महबूब मुझो से जके सिंगारियो तो अचे महबूब मुझो से जके सिंगारियो गुल विछायो राह में मुश्क अंबर हारियो तो अचे महबूब मुझो से जके सिंगारियो तो अचे महबूब मुझो से जके सिंगारियो जिया अचे जाने वफा झूम जी महफिल वने जिया अचे जाने वफा झूम जी महफिल वने झूम जी साज़ नवा छेड़ियो ऐं गीत के झुंगारियो साज़ नवा छेड़ियो ऐं गीत के झुंगारियो गुल विछायो राह में मुश्क अंबर हारियो तो अचे महबूब मुझो से जके सिंगारियो तो अचे महबूब मुझो से जके सिंगारियो पचकुम पचकुम दुम पचकुम पचकुम दुम पचकुम पचकुम रोशनी महकी पियो माहौल आ चारों तरफ थी रोशनी चारों तरफ रात सजी रक्स कयो ऐं चिराग बारियो रात सजी रक्स कयो ऐं चिराग बारियो गुल विछायो राह में मुश्क अंबर हारियो तो अचे महबूब मुझो से जके सिंगारियो तो अचे महबूब मुझो से जके सिंगारियो सद मुबारक मरहबा सब चो घायल इएं सद मुबारक मरहबा सब चो घायल इएं सब चो दिल खोले दर्शन कयो ऐं नेण पंहिंजा ठारियो दिल खोले दर्शन कयो ऐं नेण पंहिंजा ठारियो गुल विछायो राह में मुश्क अंबर हारियो तो अचे महबूब मुझो से जके सिंगारियो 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 अस्सलाम वालेकुम आवाज़ अचणु खपे छो त अॼु हिते सॼी सिंध गॾिजी आहे हिते एक्टर भी आहे हिते सिंगर भी आहे हिते राइटर भी आहे हिते अदीब भी आहे ऐं हिते आर्ट जे दुनिया सां हर उहो शोबो आहे जंहिंजी मूंखे ज़रूरत हुई सो आउं तव्हां सभिनी जो शुक्रगुज़ार आहियां थैंक यू वेरी मच वेलकम था चऊं ऐं माज़रत मां गानो इहो तव्हांजो रीमेक कयो शमन भाई मुंहिंजो ट्रिब्यूट कयूं पंहिंजे यार घायल खे त इन जे करे मूं चयो थोरो इन तरीक़े जो गानो अचणु खपे ऐं मां चवंदो आहियां त असां जहिड़े माण्हूअ जो क़दुरु न कंदा आहियूं वञण खां पोइ असांखे उन्हनि जी यादि ईंदी आहे उन्हनि जो क़दुरु थींदो आहे उन्हनि जो अहसासु थींदो आहे
अॼु आऊं आपा शबीरा चन्ना खे बि ज़रूरु यादि कंदुसि, छो त पोएं साल दमादम सिंध में आपा शबीरा हुई, असां सां गॾु हुई। अॼु मां साईं मुनवर शाह साहब खे बि यादि कंदुमि, छो त पोएं साल उहे बि हुया। काफ़ी अहिड़ा साथी जेके असां खां विछड़ी विया। हीअ ईद असांजी आहे, मथी ईद हुजे न हुजे, इन जे करे मां चवंदो आहियां त मोहबतूं विरहायूं, प्यार विरहायूं ऐं ख़ुशियूं विरहायूं। मोहबतुनि, ख़ुशियुनि ऐं प्यार में जेका ताक़त आहे उहा दुनिया जी कंहिं बि दवा में, दुनिया जी कंहिं बि शइ में ताक़त न आहे। सो स्पेशली आउं थैंकफुल आहियां भाउ शमन जो, शमन मिराली साहब, तामिर हुसैन साहब, मुनीर महर साहब, असद कुरैशी साहब ऐं ईसानी साहब, ऐं उन सां गॾु गॾु रफ़ीक ईसानी साहब, इसरार लगारी साहब, शहबाज बलोच साहब, जेके बि दोस्त, जेके बि साथी मुंहिंजा हिते मौजूदु आहिनि। हा दा साबिर चया आऊं बि आहियां, साबिर तूं बि आहीं। ऐं उन सां गॾु गॾु अॼु मूंखे फ़ख़ुरु आहे, आऊं सिंधी हुजण जो फ़ख़ुरु थो फील। मूंखे काफ़ी माण्हू चवंदा आहिनि त छो नथो उर्दू ड्रामनि में कमु करे हीअं हूअं, पर असांजे सिंध जो उहो आर्टिस्ट जंहिं हिन वक़्तु पूरी दुनिया में, बल्कि मां चवंदुमि त हर माण्हूअ जी दिलि में जाइ ठाही आहे, अलीगुल मला साहब, थैंक यू सो मच। ऐं मूंखे ॾाढी ख़ुशी थी, ऐं हिते ज़रूरु यादि कंदुमि पंहिंजे फारूक रिंद साहब खे बि। त फारूक रिंद साहब जेको हिन दफ़े ड्रामो ठाहियो इश्क मुर्शिद, उन में असांजा सिंधी आर्टिस्ट जंहिंमें शहबाज बलोच साहब हुयो, इसरार लगारी साहब हुयो ऐं साईं अलीगुल मला साहब हुयो। ऐं उन जेके सेहरा उन में फिल्माया या सिंधी कल्चर खे जेको फिल्मायो, उन जे लाइ असां प्राउड फील कंदासीं त हू असांजो सिंधी आहे। ऐं असां ज़ोरदार ताड़ियूं ॾींदासीं फारूक रिंद साहब जे लाइ। सो असां सभिनी खे भलीकार दिलि जी गहराइयुनि सां दमादम सिंध आहे, दमादम सिंध में ताड़ियूं वॼाए वापसि घर न आहे वञिणो, छो त पाण दमादम सिंध में आया आहियूं त कुझु न कुझु खटे वेंदासीं। सो असांजी वॾी जुस्तजूअ खां पोइ असां सोचियोसीं त कुझु इनामात असां पंहिंजे आर्टिस्टनि खे ॾियूं, छो त पूरो ही महीनो जेको शो हलियो दमादम सिंध, अल्हम्दुलिल्लाह दमादम सिंध टिकटॉक ते बि ट्रेंडिंग ते हुयो, सोशल मीडिया ते बि ट्रेंडिंग ते हुयो ऐं सिंध टीवी ते बि ज़बरदस्त तरीक़े सां हलियो। सो आउं थैंकफुल आहियां पंहिंजे जेके घर में वेठल नाज़रीन आहिनि उनजा। सो ईद जूं तव्हां सभिनी खे हिकु दफ़ो ॿीहर खोड़ सारियूं मुबारकूं हुजनि। आपा ताज मस्तानी बि असां सां गॾु आहे, तुफ़ैल संजरानी साहब बि असां सां गॾु आहे, आसिफ़ सियाल साहब असां सां गॾु आहे, फज़ीलत बेगम असां सां गॾु आहे, आलिया चन्ना आहे, नादिया आहे। तव्हां सभिनी सां ॾाढियूं कचहरियूं थियण वारियूं आहिनि, मज़ो थियण वारो आहे। तव्हांखे ख़बर आहे त गेम्स खेॾणियूं आहिनि। काफ़ी माण्हुनि मूंखे चयो साईं असां रुगो सिंगिंग कंदासीं, पोइ असां को हिकिड़ो गानो ॻाईंदासीं, पोइ असांखे तव्हां LED ॾेई छॾिजो। ॿिए वरी हिकिड़े चयो साईं असांजे घर जी वॉशिंग मशीन ख़राबु आहे, असांजे घर जी चई वॉशिंग मशीन जो प्रॉब्लम थी वियो आहे, ख़राबु आहे, उहा मूंखे ॾेई छॾिजांइ। हिकिड़े चयो त इस्त्री कोन करे आयो आहियां, कपिड़ा मूंखे इस्त्री ॾेई छॾिजांइ। मतिलबु फरमाइशूं सभिनी जूं हुयूं। ऐं हिकिड़े दोस्त चयो मोटर साइकिल मूंखे खपे, मुंहिंजो सभिनी खे मिलंदी, पर हिते अचो खेॾो ऐं खटियो। जॾहिं तव्हां खेटींदो त पोइ तव्हांजो इहो सॼो सामान तव्हांजो आहे। सो सभ खां पहिरियां पाण सेगमेंट था कयूं अॼु ज़बरदस्त क़िस्म जो, छो त सिंगर हज़रात जेके आहिनि ॾाढा सुरीला। अनीना फिदा बि असां सां गॾु आहे, साईं बि असां सां गॾु आहे, माशाल्लाह अलण फ़क़ीर जूं पुराणियूं असांखे यादूं ताज़ा कराए छॾियूं साईं। सो थैंक यू वेरी मच। तो शाइक नारे जो बि आहे, शाइक भाई तव्हांखे वेलकम। अकील कुरैशी साहब, वकील मंगलियो साहब, जेके बि दोस्त हिते मौजूदु आहिनि, आहिस्ता आहिस्ता ऐं सभिनी खे ॾिसां पियो। मामा लालू अॼु आऊं चयोमांसि चुप करे वेहिजांइ, न त ही मूंसां गॾु हूंदो आहे, काफ़ी सफ़र में हलियो आहे गॾु, जिथे लहंदो आहे न गाॾीअ मां रड़ियूं कंदो आहे, ओए ओए ओए, त माना ख़बर पए माण्हुनि खे त मामा लालू अची वियो आहे। मामा खे चयो मामा अॼु चुप करे वेहिजांइ। तो मामा लालू भर तव्हांजे में वेठो आहे, अलाह ख़ैरु करे अॼु साईं। सो ख़ैर पाण शुरूआत था कयूं प्रोग्राम जो। नुदरत तव्हां बि आयो, सिंगर हज़रात असांजा ॾाढा ज़बरदस्त आर्टिस्ट आहिनि जेके तमामु सुरील आवाज़ सां तव्हांखे हिते झुमाईंदा, छो त ईद शो आहे। पर अॼु आऊं ॻाराईंदुमि, सभ खां पहिरियां LED कढो, हिकिड़ी ज़बरदस्त क़िस्म जी वॾी LED कढो, तिब्बत सिनो जी LED खणी अचो। चलो भई हीअ LED आऊं उनखे ॾींदुमि जेको सुर में गानो ॻाईंदो पर हूंदो एक्टर मॉडल या होस्ट, उहो सुठो सुहिणो गानो ॿुधाए सघे थो, उनखे आऊं ॾींदुसि तिब्बत सिनो जी ख़ूबसूरत LED। त पोइ पहिरियां केरु असांखे गानो ॿुधाईंदो? इसरार भाई अचो तव्हां, इसरार लगारी। ॿियो केरु? अच अकरम शेख साहब अच। ॿियो केरु? हलिया असलम भुट्टो साहब, असलम साहब, हलिया टाकाणी, असद कुरैशी साहब। गानो ॿुधाईंदे अॼु न बचंदे, अॼु को माना हिते आऊं बि पंहिंजे दौर जो न शागिर्दी लेवल ते आऊं लीडर रहियो आहियां। न साईं घोड़ा कलेक्शनूं खसराए छॾियूं हुन सां। सो सोरा भाई तव्हां बि ईंदा हिन सेगमेंट में। सोराब सुमरो बि गानो ॿुधाईंदो। हा हा छो, हले ताड़ियूं हुजणु खपनि भाई। सो ॿियो केरु ईंदो? मेल
गानो के हलिया रोमान हले हले आओ ये नाहे करो अच्छो शाबाश ज़हीर हलिया ज़हीर मिर्जत भी अचे ज़हीर अच्छा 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 शाबाश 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 जल्दी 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 चलो भाई शमन मिराली साहब असांजो जज आहे ठीक है साईं तव्हां त ॾाढा गाना ॿुधाईंदा आहियो तव्हांखे त अॼु मौक़ो मिली वियो हा अला ॾाढो ॿुधाईंदो आहे गाना सफ़र कयो आहे हिन सां गॾु ॾाढो हा बाय रोड एॾा गाना ॿुधाईंदो आहे एॾा गाना ॿुधाईंदो आहे साईं अमर साहब आयो आहे अमर पीरा साहब बाख थैंक यू वेरी मच वेलकम अदी मारवी अवान नुदरत फराह आयत सभई मायूं ऐं तुंहिंजे मथां चयमि सभई मायूं अनींदा फिदा छो त ॻाढ़ो जोड़ो पाए आई आहे न अॼु माशाल्लाह सो भाई ही तिब्बत सिनो जी LED है हिन में बाक़ाइदा LED आहे मथां चओ त टिशू पेपर आहिनि कुझु अहिड़ो कुझु कोन्हे ठीकु आहे हिन में LED आहे प्रॉपर छो त सेन TV जो दमादम सिंध आहे ऐं खोले बि ॾेखारे सघां थो सो इसरार भाई सभ खां पहिरियां तव्हां चओ जी ज़ोरदार ताड़ियूं थियनि इसरार लगाड़ी जे लाइ ताड़ियुनि जो साथ ज़रूरी आहे हिते जो सर हा बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम सब खां पहिरीं त सभिनी आयल दोस्तनि खे अस्सलाम वालेकुम ईद मुबारकूं ख़ैर मुबारक ख़ुश हुजो आबाद हुजो मुंहिंजे लाइ दुआ कजो ओके इहा दुआ न कजो सिर्फ़ु LED लाइ पर सुर में ॻाए सघां हा ख़ैर थी वञे बसि हाणे हा हो शाम जो ही पहर नाव असांजे कयो शाम जो ही पहर नाव असांजे कयो कुझु तईं दा कयो के त ॻाल्हियूं कयो शाम जो ही पहर नाव असांजे कयो शाम जो ही पहर मेहरबान तुंहिंजे अखड़ियुनि में छाहे लिखियल मेहरबान तुंहिंजे अखड़ियुनि में छाहे लिखियल मेहरबान तुंहिंजे अखड़ियुनि में छाहे लिखियल दम भॾींदा रहो पोइ बि प्यारा लॻो दम भॾींदा रहो पोइ बि प्यारा लॻो कुझु तईं दा कयो के त ॻाल्हियूं कयो शाम जो ही ओके इसरार लगारी साहब के पोली जूस पियारो जल्दी महिरबानी तमाम घणी ज़रूरत है इसरार भाई के अच सोरा भाई असलम हलिया भाई पहिरियां वॾा हा असलम साहब जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं हाँ दोस्तों असां एक्टर्स आहियूं सिंगर्स न आहियूं जी त जंहिं बि सिंगर्स जो को बि कलाम असांजो एक्टर को ॻाए ऐं उनजो पोस्टमार्टम थिए थो माइंड न कजो साईं तव्हांखे अंदाज़ो न आहे मूं जेके गाना ॿुधाइनि न असलम भुट्टो जा हालांकि वणंदा बि न हुया पर पोइ बि वाह वाह करणी पवंदी छो त हे चैनल जो प्रोग्राम मैनेजर हूंदो ऐं हुते कमु कंदो हुउमि ॾाढा गाना ॿुधामूं अला सची थो ॿुधाए जी असलम साहब समुंड किनारे हाय हाय समुंड किनारे साईं जूस पियो था वारीअ जो घर ठाहियोसीं वारीअ जो घर ठाहियोसीं तोखे चाहियोसीं तोखे चाहियोसीं तोखे चाहियोसीं तोखे चाहियोसीं हो ओके असलम भुट्टो साहब के भी पोली जूस प्यारे होने जल्दी शाबाश तमाम घणी एनर्जी खपंदी है गाने में न तू छो तो गाई सोराब पहलवान अकरम शेख साहब लाइ ज़ोरदार ताड़ियूं अॼु मलाखड़ो बि कराईंदोसांव हा भाई जन्नतुल फिरदौस आहिनि ॿई कंधियूं महिराण जूं जन्नतुल फिरदौस आहिनि ॿई कंधियूं महिराण जूं थी रुगो आखाण जिन जे लाभनियूं महिराण वाह वाह थी रुगो आखाण जिन जी लाभनियूं बस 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 साईं
साईं खे सुपर केक खारायो साईं हिकिड़ो मिंट साईं खे सुपर केक खारायो सुर मां विझी बस। ॾे पणियूं पाणीअ भरण लाइ पदमणियूं गॾु जो हलनि 5-7 ॼणियूं हेॾनि कंदनि सां कामणियूं किन खे नथो किन वींझड़ा किन खे सर ते सीनड़ा गुजरनि भरा पाणीअ घड़ा किन कच्छ ते किन बेलड़ा हू लाड मालू ॾंदियूं अचनि लाड मालू ॾंदियूं अचनि थियूं लाडलियूं मेहराण जूं ओके विक्रम शेख साहब ख़बर अथव अच्छा शमन भाई ईअं थोरो माना ईअं न माना ख़ारिश थियसि थोरो ईअं कई त हुन सम्झो त वाह वाह थो करे तो ईअं ई सौरभ हिकिड़ो सिंगर हुयो जेको गानो पियो ॻाए सॼी राति हमरा जेको आहे सो ॻाए पियो ऐं ॿुधे पियो त शमन भाई बि ईअं इशारो अकरम ॾे ईअं करे छॾियो त हो जेको हमरा हुयो न उनजी खट हुई उहा इन जे करे आयो चलो जी सौरभ सूमरो लाइ ज़ोरदार ताड़ियूं भाई शौक़िया सिंगरनि में सौरभ सूमरो जी तव्हां त माशाल्लाह नवां सिल विझराया रहे सदा सिंधुअ जी छोली मारवड़नि जी मिठड़ी ॿोली रहे सदा सिंधुअ जी छोली मारवड़नि जी मिठड़ी ॿोली गली गली ऐं घर घर गूंजन सिंध अमर जा नारा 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 जिए सिंध जिए सिंध वारा जियन सिंध टोपी अजरक वारा जियन सिंध जिए सिंध वारा जियन सिंध टोपी अजरक वारा जियन माना मस को मूंखे सुरीलो लॻो उहो वरी गानो ई नथो ॻाए सिंधड़ी माला माल हुजे हर माण्हू हिते खुशहाल हुजे क्या बात है सिंधड़ी माला माल हुजे हर माण्हू हिते खुशहाल हुजे झुमक में पिया मुर्गुल हणनि ही नंढड़ा ॿार प्यारा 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 जिए सिंध वारा जियन सिंधी टोपी अजरक वारा जियन सिंध जिए सिंध वारा जियन सिंधी टोपी अजरक वारा जियन क्या बात है सदा सिंधु जी छोली मारवड़नि हाणे चयो अथई तव्हां लोड़ हाणे वरी ज़बरदस्त ज़ोरदार ताड़ियूं सौरभ जे लाइ टाकाणी जावेद टाकाणी जी जावेद हमारा हिकिड़े नई नई शादी न हिते का लतीफ़ा न आहिनि ॿुधाइणा हमारा हिकिड़े नई शादी कई गानो पे ॻाए गानो पियो ॻाए जीअण मुंहिंजो जंजाल थी वियो आहे ज़ाल मिली आखारी जीअण मुंहिंजो जंजाल थी वियो आहे ज़ाल मिली आखारी जीअण मुंहिंजो जंजाल थी वियो आहे ज़ाल मिली आखारी ज़ाल मिली आखारी ज़ाल मिली आखारी मुंहिंजी आहे तो बाज़ारी जीअण मुंहिंजो जंजाल थी वियो आहे ज़ाल मिली आखारी अॼु ईद जो ॾींहुं आहे पंहिंजे घर जा हालात न आहिनि ॿुधाइणा हिते गानो ॿुधाइणो आहे जी हा गानो ॿुधायो हा ॿुधाए हलो शाबाश ज़ोरदार ताड़ियूं भाई जावेद टाकाणी जे लाइ रहे सदा जे घर में छेड़ो बुढ़ी वजे ते घर जो बेड़ रहे सदा जे घर में छेड़ो बुढ़ी वजे ते घर जो बेड़ गली गली घर घर में रुगो जारी आहे छेड़ो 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 कॾहिं सस मिले कॾहिं नोह मिले कॾहिं घर जा भाती सारा मिले कॾहिं सस मिले कॾहिं नोह मिले कॾहिं घर जा भाती तोखे छा खपे घर में छा जी ज़रूरत अथई मूंखे ॿुधाए इस्त्री खपई वॉशिंग मशीन खपई छा खपे तोखे खपे छा घर में इलाही शयुनि जी ज़रूरत इलाही शयुनि जी ज़रूरत आहे त दमादम सिंध जो आसरो करे आहीं ना इहो माई बि त ॾियो न पोली जूस पीआरियो अचो वाह अञा पोली जूस जो कार्टून पियारियो हिनखे खारियो हल भाई अञा चओ था सिंधी मज़ा ते ज़वाल न आयो आहे ओ हिकिड़ो माण्हू आ मोतीअ दाणो आ हिकिड़ो माण्हू आ मोतीअ दाणो आ माण्हुनि में हिकु माण्हू जीअं रेशम जो आराणो सॼी संगत खे था ॼाणो जंहिंखे ॼाणो था सभु सुञाणो मुंहिंजी अखियुनि आहे ॾिठो सो मूंखे आहे मिठो मुंहिंजी अखियुनि आहे ॾिठो सो मूंखे आहे मिठो हिकिड़ो माण्हू आ मोतीअ दाणो आ ओके ही मोरे जो आहे साईं इनखे दादू वारनि जो असर आहे होॾे निहारे गानो गा कैमरा में भाई चलो भाई ज़ोरदार ताड़ियूं असांजे ख़ूबसूरत आर्टिस्टनि जे लाइ जिनखे घर में केरु कोन ॿुधंदो आहे असां दमादम सिंध में ॿुधोसीं हाणे तव्हांखे करिणो आहे फ़ैसिलो त हीअ एलईडी असां कंहिंखे ॾियूं कंहिं ॾाढो ज़बरदस्त तरीक़े सां निभायो आवाज़ खे त मुंहिंजे हिसाब सां तव्हां ॿुधाईंदा इसरा लगारी साहिब जे लाइ छा था चओ
सोराब सुमरो, असलम भुट्टो, अकरम शेख, जावेद टाकाणी, रोमान खेड़ो। त पोइ हिकु दफ़ो ॿीहर आऊं पुछंदुमि, ठीकु आहे? इसरा लगारी साहब, सोराब सुमरो, असलम भुट्टो साहब, छा कयां मां? अकरम शेख साहब, जावेद टाकाणी, रोमान खेड़ो। त पोइ हीअ एलईडी वॼे थी सोराब सुमरो ते टिप सिधो। तव्हां बि बीठा हुजो, दमादम सिंध में आया हो त ख़ाली हथे कोन ईंदुमि। 4B जो ज़बरदस्त क़िस्म जो गिफ्ट तव्हां सां वेंदो, 4B जो ख़ूबसूरत गिफ्ट तव्हां सां वेंदो, पांडा केमिकल जो गिफ्ट तव्हां सां वेंदो, ऐं नेल्सन पेंट जो गिफ्ट तव्हां सां वेंदो। इसरार भाई खे बि गिफ्ट ॾींदा, नेल्सन पेंट जो गिफ्ट तव्हां सां वेंदो। ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि हिननि प्यारनि जे लाइ। कमर्शियल दे दो, हमारे स्पॉन्सर्स में भूल ही गया। हाँ चलो जी, अच्छा जी, हाणे ॻाल्हि ई आहे साहब, अच्छा असां ॾाढो देरि करे ईंदा आहियूं न, असां टाइम ते न पुॼंदा आहियूं। रेल में बि उन टाइम ते पहुचंदासीं जंहिं महिल रेल निकिरण वारी हूंदी, सही न? खैर जी, बर्ग नेचुरल ओनियन एंटी हेयर लॉस शैम्पू असां सां गॾु आहे। मरहबा शरबत गुलबहार असां सां गॾु आहे। फलो फूलो और जड़ी बूटियों की हरकियात से तैयार करदा मरहबा शरबत गुलबहार। 4B कॉस्मेटिक एंड बॉडी स्प्रे परफ्यूम असां सां गॾु आहे, हुनजे लाइ बि ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि। फोटेल किचन एंड होम अप्लायंसिस असां सां गॾु आहे जी। फोटेल किचन एंड होम अप्लायंसिस, हुनजे लाइ बि ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि। मां चवंदो आहियां ताड़ियूं वॼाईंदा रहंदा कयो, ज़िंदगी तव्हांजी वधी वेंदी। छो त ताड़ियूं वॼाईंदो त तव्हांजी जेका ब्लड जी जेका सर्कुलेशन आहे उहा तेज़ीअ सां हलंदी, ऐं जॾहिं तेज़ीअ सां हलंदी तव्हांजो दिमाग़ सही तरीक़े सां कमु कंदो, ऐं दमादम सिंध में कुझु न कुझु खटे वेंदो। न त ताड़ियूं वॼाईंदा या घर वेंदा, पोइ चवंदो आख़िर में मूंखे कुझु मिलियो ई कोन। तो करप्शन हिते आहे कोन, हिते ईअं ई आहे। तो म्यूज़िकल चेयर कराईंदासीं असां पंहिंजी हींअर फीमेल आर्टिस्टनि जूं। तो म्यूज़िकल चेयर में बि आउं जूसर मशीन ॾींदुमि ज़बरदस्त क़िस्म जी। त पोइ म्यूज़िकल चेयर लाइ तयारु थी वञो। स्पॉन्सर्स असांजा आहिनि, उन्हनि जे लाइ पहिला फ़िलहाल ताड़ियूं वॼायो। नेल्सन पेंट्स असां सां गॾु आहिनि जी, उन्हनि जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं। रंग ज़िंदगी का GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स असां सां गॾु आहिनि। वकार बिल्डर्स एंड डेवलपर्स असां सां गॾु आहिनि। इग्लू आइसक्रीम केरु केरु खाईंदो, सची ॿुधायो? सोराब अञा तूं फ़िलहाल हींअर माना ताज़ो ताज़ो खटी आहे, सभिनी जूं नज़रूं तो में आहिनि, चवंदा आहिनि मिलियल आहे हिननि सां। तव्हां खाईंदो? इग्लू आइसक्रीम खाराईंदासीं भई तव्हांखे। इग्लू आइसक्रीम क्विज फूड, सिर्फ क्विज ही पिया करो। पांडा केमिकल असां सां गॾु आहे। ईवा कुकिंग ऑयल असां सां गॾु आहे। करशी जामेश्री सब पीते हैं। डीप ब्यूटी प्रोडक्ट्स पाकिस्तान, डीप ब्राइटनिंग क्रीम। आप कैसी हो? ठीक हो? आज अच्छी लग रही हो माशाल्लाह। सो आज वाइट ड्रेस करके आई ना, तो उसने कहा भाई सर आज थोड़ा चेंज होना चाहिए। मेरा ज़बरदस्त चेंज करते हैं। सो मुझी बिनिश जेका तमामु ज़बरदस्त अटेंडेंट आहे असांजे हिन शो जी, हुन जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि। पोली जूस असां सां गॾु आहे जी। पोली जूस NX, अब हर काम आसान NX से। डॉक्टर सज्जाद, ऑस्ट्रेलियन कॉन्सेप्ट, इनफर्टिलिटी मेडिकल सेंटर, हेवन पर्ल ब्यूटी प्रोडक्ट्स असां सां गॾु आहे जी। आप भी दुनिया की खूबसूरत लोगों में से एक। ऐं यूनिक बैटरीज असां सां गॾु आहिनि। यूनिक बैटरीज खां पोइ आहे वकार ग्रुप। वकार ग्रुप जो पैगाम आहे त फौरी कब्ज़ो सां गॾु सिर्फ़ु 5 लखनि में हासिल कयो अपार्टमेंट, बक़ाया आसान क़िस्तुनि सां। हैदराबाद जी प्राइम लोकेशन ते फौरी राब्तो कयो वकार बिल्डर्स। सो ज़ोरदार ताड़ियूं मुंहिंजे स्पॉन्सर जे लाइ। त पोइ हाणे मुंहिंजूं जेके बि फीमेल आर्टिस्ट आहिनि उन्हनि सां पाण खेॾंदासीं म्यूज़िकल चेयर। शमन भाई ॻाल्हि आहे, मूंखे इहो ई अंदाज़ो न आहे त शमन भाई अलाए कहिड़ी चकी जो अटो थो खाए, अलाए छा थो खाए। ऐं जॾहिं खां ॾिठो आहे अहिड़ो ई आहे माशाल्लाह। मां तव्हांखे ॿुधायो अहिड़ो छो आहे? अहिड़ो इन जे करे आहे त हिनखे खोड़, बल्कि सिंध जे सभिनी आशिक़नि जूं दुआऊं आहिनि। काफ़ी माण्हू ख़ुदकशी करण वेंदा आहिनि, वञी वञी बसि बि वरी गानो ॿुधंदा आहिनि। शमन चवंदा छॾे कैंसिल कयोसीं प्रोग्राम। हाँ, तो शमन भाई खे खोड़ सारियूं दुआऊं आहिनि। शमन मिराली खे अल्लाह सही तव्हांखे ज़िंदगी ॾे, अल्लाह सही तव्हांखे सिहत ॾे। ऐं तामिर भाई तव्हां बि माशाल्लाह प्यारा पिया लॻो। ऐं पाण हू डील करे छॾी आहे वारनि वारी। असद कुरैशी साहब बि चयो आहे मां त हणाए छॾिया आहिनि पंहिंजा वार, ठीकु आहे न। सो जिन जिन डील कई आहे उन्हनि खे आउं हिते थो वॉचर ॾियां 50% ऑफ, ठीकु आहे जी। वारनि जा ट्रांसप्लांटेशन वञी करायो, तोखे त ॾाढी ज़रूरत आहे वाह ऊचा। सो भाई तमामु प्यारा आर्टिस्ट, तमामु पुराणा साथी असांजी न्यूज़ कास्टर, न्यूज़ जे शोबे सां तव्हांखे बि वेलकम था कयूं दिलि जी गहराइयुनि सां। थैंक यू वेरी मच। फयाज़ तव्हांखे बि वेलकम था कयूं। शानज़ा तव्हांखे बि भलीकार। ताज मस्तानी साहिबा तव्हांखे भलीकार। फज़ीलत बेगम किने मुंहं सां न ॾिस, सुठे मुंहं सां ॾिस, ऐं तोखे बि भलीकार थो चवां। सो ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि। निरोधा त असांजी कोयल आहे न। निरोधा छो कुंड में वेठी आहीं? निरोधा खे गेम था खेॾायूं। हलो भाई जूसर मशीन खणी अचो, बर्ग नेचुरल वञे तव्हां हुन सां जल्दी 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 जल्दी। शाबाश। या डिनर सेट था कयूं? हल खणी आ खणी आ।
जूसर मशीन था कयूं त नंढो ब्रेक थो वठां मां ब्रेक खां पोइ वरी तव्हां तयारी कयो छो त म्यूज़िकल चेयर आहे पाण खे खेॾणी सो म्यूज़िकल चेयर खेॾंदासीं म्यूज़िक हलंदो त तव्हां बि हलंदो म्यूज़िक बंदि थींदो त तव्हां बि वेहंदो अञा तव्हांखे बि खेॾणी आहे ठीकु आहे जी त पोइ म्यूज़िकल चेयर खेॾंदा नंढो ब्रेक थोड़ा ब्रेक खां वरी वापसि थो अचां ईद जो हिकु दफ़ो ॿीहर आवां सभिनी खे मुबारक हुजनि ईद जो ख़ूबसूरत मौक़ो आहे त अॼु सयूं बि पाण खाईंदासीं अॼु आइस्क्रीम बि पाण खाईंदासीं ऐं मिठियूं मिठियूं शुगर जा मरीज़ भले पासो कनि का ॻाल्हि कान्हे सो रफ़ीक ईसाणी साहब माशाल्लाह असांजो प्यारो आर्टिस्ट आहे जेको 1000 खां मथे स्टेज ड्रामा हिन वक़्तु करे चुको आहे माशाल्लाह हुन सां बि कचहरी कंदासीं तो फ़िलहालु वठां थो ब्रेक खां वरी वापसि थो अचां प्रोग्राम जो नालो आहे दमादम बरसात इनामनि जी थिए थी जिते खणनि लिफ़ाफ़ा बंदि दमादम सिंध दमादम सिंध दमादम सिंध दमादम सिंध वेलकम जी खुशामदीद भलीकार हिकु दफ़ो ॿीहर मां सभिनी खे दिलि जी गहरायुनि सां ईद जे हिन पुरमुसरत मौक़े ते अॼु दमादम सिंध में वॾो मज़ो अचण वारो आहे छो त अॼु सभु शोभा हिते असां सां ॻंढियल आहिनि छो त न्यूज़ बि असां सां ॻंढियल आहे न्यूज़ कास्टर्स बि वेठियूं आहिनि रिपोर्टर्स बि वेठा आहिनि एंड एंकर्स बि वेठा आहिनि जेके न्यूज़ जे तरफ़ खां ऐं उन सां गॾु अली गुल मल्हा असां सां गॾु आहे त अली गुल मल्हा चए पियो आहे मूंखे थोरो तकिड़ो अलाह तोखे अञा बिज़ी करे असांजी दुआऊं आहिनि बिल्कुलु तव्हांखे ॾींदासीं थोरो मौक़ो पर म्यूज़िकल चेयर था करायूं पाण पहिरियां उन खां पोइ तव्हां सां कचहरी कयूं था ॻाल्हियूं कयूं था ऐं सभिनी सां कचहरियूं करणियूं आहिनि त म्यूज़िकल चेयर भई कराईंदासीं असां लेडीज़ जी त लेडीज़ असांजी तयारु आहिनि म्यूज़िकल चेयर जे लाइ असांजे जेके फीमेल आर्टिस्ट आहिनि ऐं उन सां गॾु हिन वक़्तु पंहिंजे दोस्त पंहिंजे भाउ खे भलीकार चवंदुमि जंहिं सिंधी मीडिया में हिकिड़ो ट्रेंड आहे थो गेम शो जो आमिर शाह साहब तव्हांखे वेलकम था कयूं दिलि जी गहराइयुनि सां थैंक यू वेरी मच ऐं आमिर शाह बि अॼु का गेम कराईंदो हेॾा पासे मां कढाईंदोमांसि वेरी गुड वेरी सून मूंखे लॻे ईअं थो सो इहे मोहबतूं आहिनि असांखे बॉर्डर न हुजणु खपनि असांजे लाइ मतिलबु कंहिं बि चैनल ते असां कमु कयूं ही सभु सिंधी चैनल्स असांजा पंहिंजा आहिनि ऐं इहा ख़ुशीअ जी ॻाल्हि हूंदी आहे त जॾहिं असां हिक ॿिए ॾे वेंदा आहियूं असां उनखां ॾुख दर्द ख़ुशी पुछंदा आहियूं त ख़बर पवंदी आहे त हा असां सभु हिक ॿिए जे लाइ आहियूं सो अवां सभिनी जूं वॾियूं महिरबानियूं नवाब मेहदी साहब तव्हांजूं महिरबानियूं त पोइ फीमेल कहिड़ियूं कहिड़ियूं आ जाओ नुदरत आ जाओ तव्हां बि अचो अदी मारवी अचो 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 बाख़ तव्हां बि अचो शाबाश शानज़ा आ जाओ शानज़ा हलिया कोमल हले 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 तव्हां बि अचो निरोधा अचो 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 म्यूज़िकल चेयर आहे अचो अचो हलिया म्यूज़िकल चेयर था करायूं अचा पा हलिया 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 ॾिसो ही जेके आहिनि न हे पंहिंजे घर जूं ख़ैर ख़्वाह औरतूं आहिनि लेडीज़ आहिनि जिन सोचियो त ठीकु आहे जूसर मशीन खणी वेंदासीं घर में बाक़ी जिन खे घणो पैसो मिले थो मां आऊं त कोन ईंदुमि सो अनीना फिदा बि ईंदी असां सां गॾु अनीना अचो त सही अचो त सही अचो त सही अचो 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 हलिया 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 शाबाश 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 त पोइ म्यूज़िकल चेयर था करायूं ॻाल्हि ॿुधो हथु न आहे लॻाइणो चेयर खे जे हथु लॻायो उहो गेम खां आउट आहे तयारी आहे चले जी बर्ग नेचुरल ऑनियन एंटी हेयर लॉस शैम्पू बर्ग नेचुरल जे ताउन सां ही सेगमेंट आहे त पोइ म्यूज़िक हलायो थो वञे 3 2 1 गो बरसात इनामनि जी थिए थी जिते खणनि लिफ़ाफ़ा बंदि दमादम सिंध दमादम सिंध कुझु ज़हन पंहिंजे खे डोड़ायो करे हौसलो पंहिंजो बुलंद दमादम सिंध जल्दी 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 अच्छा मारवी तो बनाई आराम से वही रही हाँ छो ये क्या हुआ कब हुआ पोली जूस प्यारो बिनी के शाबाश ही हेवन पल जो गिफ्ट आसा दो आई डीप फ्रेश जो गिफ्ट आसा दो छा कजे निरोधा छा कजे ना वरी उथबो वरी वरी हलबो वरी ॿीहर हलंदी गाॾी हाँ वरी उथबो भी चले जी 3 2 1 गो शाबाश जोरदार ताड़ी हुजण खपे बरसात इनामनि जी थिए थी जिते खणनि लिफ़ाफ़ा बंदि दमादम सिंध दमादम सिंध कुझु ज़हन पंहिंजे खे डोड़ायो करे हौसलो पंहिंजो बुलंद दमादम सिंध
न छा थियो छो न वेठो तव्हां बस तव्हां म्यूज़िक कहिड़े टाइम ते बंदि कई म्यूज़िक जे टाइम ते छो बंदि कयो तव्हां न्यूज़ वारनि सां हमेशह ज़्यादती वरी हाणे चई इहो अची वियो असांजे मथां त न्यूज़ वारनि सां हमेशह तव्हां असां वरी हलाईंदासीं म्यूज़िक ते इहो असांजी ख़बर अची वेंदी हरू तूं हले हरू सभिनी खे धिकारी थी पई धिको थोड़ी ॾिबो आहे चले जी अचो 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 वरी हलंदी वरी चवंदो तव्हां न्यूज़ वारनि सां कयो जी दी 3 2 1 गो शाबाश बरसात इनामन जी थे थी जित खुलन लिफाफा बंद कुछ जहन पंहिंजे खे डोड़ायो करे हौसलो पंहिंजो बुलंद छा भॼी तव्हां छा सोचियो इहा कुर्सी तव्हां हाणे फिरी ईंदी पाण छा ॾिसो न हाणे उहो पहिरीं बीठी हुई मां चयो वेही रहो ख़ैर आहे इट्स ओके कुर्सी तुम्हारी हुई ॾिसो केतिरो झगड़ो आहे मूंखे ॾाढो दुख थो थिए अला केॾो मूंखे ॾाढो दुख थो थिए ख़ैर आहे ॾाढो दुख थो थिए असां ॿिन्ही जो वरी करायो अचो चलो डीप ब्यूटी जो गिफ्ट तव्हां सां ईंदो अचो भई शाबाश जल्दी हाँ 3 2 1 गो बरसात इनामन जी थे थी जित खुलन लिफाफा बंद दमादम से कुछ जहन पंहिंजे खे डोड़ायो करे हौसलो पंहिंजो बुलंद तव्हां मौक़ो ॾिनो मूंखे पर हाणे असांजो ॾोह आहे न्यूज़ वारनि जो ॾोह आहे हाँ न्यूज़ वारनि जो ॾोह आहे न हाणे न्यूज़ वारनि जो ॾोह आहे भई चलो ज़ोरदार ताड़ियूं थियूं भई अनिता जी हेवन पल हाँ ॿीहर करायो हर ॿीहर करायो हाणे भले टिकर हलायो मुंहिंजे लाइ ऐं ॿीहर न कराईंदुमि चलो जी 3 2 1 गो बरसात इनामन जी थे थी जित खुलन लिफाफा बंद दमादम से शाबाश कुछ जहन पंहिंजे खे डोड़ायो करे हौसलो पंहिंजो बुलंद वे अल्लाह हे ॾिस न माना ॿिनि कुर्सियुनि ते अखु ई नुदरत जी हे बि ख़ाली पई आहे हले ज़ोरदार ताड़ियूं शानदार जे लाइ फेस फ्रेश जो ख़ूबसूरत तोहफ़ो तव्हां सां वेंदो हीउ छा थियो छो ईअं थियो छा थियो अहिड़ो अलाए छो थियो ईअं न मां वेठमि बसि उहा बि वेही रही अखियूं त वॾियूं अथई वेठी छो न कुर्सीअ ते मां बि त वेठमि न हा गॾु वेठासीं बसि ॿई किथे गॾु वेठा चलो ज़ोरदार ताड़ियूं भई शानदार जे लाइ अचो भई बाक़ी अल्लाह तूं त कोमल जोरदार ताड़ियूं थी वञनि ॿिन्ही जे लाइ चलो जी 3 2 1 गो शाबाश तेज हलो स्पीड बरसात में इनामन जी थे थी जित खुलन लिफाफा बंद जल्दी शाबाश कुछ जहन पंहिंजे खे डोड़ायो करे हौसलो पंहिंजो बुलंद कोई मेरे घर में नहीं आने देना चीज कोई नहीं आने देना मेरी किसी दोस्त ने नहीं जीता आओ वञा पियो बस आओ हाँ छा थियो चलो जी फेस फ्रेश जो ख़ूबसूरत तोहफ़ो तव्हां सां ईंदो ज़ोरदार ताड़ियूं भई नुदरत जे लाइ हलो उथो वरी हलबो चलो जी 3 अञा आहे हिन सां अॻियां अञा हिन सां पुॼ तोखे खटणो आहे सम्झ में आई ॻाल्हि हा 3 हथ परे ये छा थी करे पई है माइक ॾेस वो जेको हले पियो अॼुकल्ह शुभ हा चल जी ऊपर कुर्सी लुॾंदी ईअं ज़ोरदार ताड़ियूं वारी हिननि ॿिन्ही जे लाइ 3 2 1 गो हलो भाउ छा थियो आहे बरसात इनामन जी थे थी जित खुलन लिफाफा बंद कुछ जहन पंहिंजे खे डोड़ायो करे हौसलो पंहिंजो बुलंद ॾिसूं
वरी थींदो वरी थींदो वरी थींदो छा थो सम्झे छा थो सम्झे इहो वरी थींदो न वरी थींदो वंस मोर इहा cheating आहे। वरी थींदो इहो वरी थींदो इहो वरी थींदो इहा चीटिंग जूसर मशीन ॾियो ज़ोरदार ताड़ियूं वई ज़ोरदार ताड़ियूं शाबाश आलिया ही जूसर मशीन तव्हां में तव्हां वटि कोन हुई तव्हां चयो मूंखे ॾिनो ओके ज़ोरदार ताड़ियूं आलिया जे लाइ फौरवी जो ख़ूबसूरत गिफ्ट तव्हां सां वेंदो जनाब हिन वक़्तु असांजे सिंध जो शहनशाह ऐं महफ़िल जो मोर हाँ उनजे लाइ ज़रूरु चवंदुमि पर उन सां गॾु में सभु महफ़िल जा मोर आहियो अली गुल मला बि असां सां गॾु आहे ऐं सोराब भाई अली गुल ऐं सोराब खे चवंदुमि थोरो हितां अचनि स्टेज ते अचनि ॿई भाइर ॿई दोस्त अचनि छो त मां हमेशह चवंदो आहियां त सोराब अली गुल सां गॾु हूंदो आहे या सोराब गामू सां गॾु हूंदो आहे पर मूंखे लॻंदो आहे त तव्हां ॿई हिन सां गॾु हूंदा हो त ज़ोरदार ताड़ियूं ॿिन्ही दोस्तनि जे लाइ सभ खां पहिरियां तव्हांखे भली कार दिलि जी गहराइयुनि सां दमादम सिंध में अली गुल भाउ ऐं प्राउड फील कंदा आहियूं जॾहिं तव्हांखे असां वॾी स्क्रीन ते ॾिसंदा आहियूं ऐं इनशाला बॉलीवुड हॉलीवुड जूं मूवीज़ कंदा तव्हां ऐं वेरी सून उहो ॾींहुं परे न आहे जॾहिं असांजो हीउ सिंधी हॉलीवुड जे वॾी स्क्रीन ते ईंदो या बॉलीवुड जी वॾी स्क्रीन ते ईंदो असांजे लाइ त इहा तमामु वॾी ख़ुशी आहे जो हीअ बि स्क्रीन एॾी वॾी आहे जो मूंखे त हीअ बि हॉलीवुड ऐं बॉलीवुड लॻे थो ऐं एॾो प्यार एॾी मोहबत मिली आहे ऐं ख़ासि करे मां पंहिंजे सिंधी माण्हुनि जो थोराइतो आहियां जन मूंखे उते वॾी स्क्रीन ते ॾिसी वायरल कयो ऐं मूंसां मोहबत ऐं प्यारु ॾिनो मूंखे ॾिनो ऐं उन्हनि माण्हुनि खे ख़बर पइजी वई त सिंधी माण्हू केॾो प्यारु कंदा तव्हां ॿई भले ॻाल्हाए सघो था पाण में हाणे जी जी ऐं हेॾा विया थो अमर भाई सां वॾी महिरबानी सलामत हुजो ऐं अॼु यकीन कयो मां जेको तव्हां प्रोग्राम ॾिठो हूंदो मज़ाकरा जेको मां लाहौर वियो हुउसि हा हा ऐं उन खां पोइ असां कोमरी वियासीं ऐं पोइ नथिया गली वियासीं माशाल्लाह उते तमामु ज़बरदस्त बर्फ़ हुई जंहिं बर्फ़ खे हथु लाहे सघिजे पियो ऐं खाई बि सघिजे पियो हिते बर्फ़ आहे जेके हथु नथा लाहे सघूं रुॻो ॾिसी था सघूं थोरो पासे ते तुम इधर आओ जा बेटा थोरो पासे शाबाश इन बर्फ़ ते पहिरियां ई कोई कपिड़ो रखी वियो आहे तव्हांजो होॾो पीली टैक्सी पई आहे न कुंड येलो कैब तव्हांजे लाइ इहा आहे फज़ीलत बेगम ऐं अॼु असां शुक्रगुज़ार आहियूं सिंध टीवी जा ख़ासि करे ऐं उनखां सॼी सिंध जा जेके हिते आर्टिस्ट आयल आहिनि माशाल्लाह सॼी सिंध खां आर्टिस्ट तव्हां गॾु कया आहिनि ऐं वॾो थोराइतो मां राजा मेमन जो आहियां जो अॼु माइक छॾी आहिनि आहे सलामत हुजे ऐं कंहिंखे ॻाल्हाइण ॾिनो अथई अॼु असांखे ऐं हिते तमामु वॾा वॾा नाला वेठा आहिनि कंहिं नालो खणो साईं उस्ताद असांजो प्री प्यारो साईं नवाब मेहदी साहिबु जेको पीटी जो पहिरियों चांस मूंखे न ॾिनो हुयो पंहिंजे प्रोग्राम में नवाब मेहदी लगारी साहब अलाह सलामत रखे असांजा उस्ताद आहिनि मोहतरम को मसइलो न इंसान खां कॾहिं ग़लती थी वेंदी आहे ऐं शमन मीराली साहिबु साईं असद कुरैशी साहिबु या सभु मोहतरम असांजा जेके प्यारा वेठा मुंहिंजे असांजे इश्क मुर्शिद जा ॿ बहितरीनु कैरेक्टर शहबाज़ बलोच साहिबु इसरार लगारी साहिबु हिते मौजूदु आहिनि इन्हनि जे लाइ भरपूर ताड़ियूं असांजे डायरेक्टर जे लाइ भरपूर ताड़ियूं ऐं ख़ासि करे असां साईं जेको कची आबादी तरफ़ वेठा आहिनि माण्हू साईं ही जे सोराब चवंदो आहे तुफेल संजराणी साहब तुफेल संजराणी साईं हा हा इहो जीअं तव्हां ॾिसंदव न ग्रेट खली तव्हां ॾिठो हूंदो इंडिया में उहो ग्रेट खली आहे हाणे तुफेल संजराणी खे तव्हां ॾिसंदव लॻंदो ग्रेट खली हाणे साशे पिक में बि दस्तियाब आहे तुफेल संजराणी खे घुराइण जा ॿ मज़ा आहिनि जेको घुराईंदो आहे हुनखे महफ़िल में ॿई मज़ा वठंदो आहे हीअं बीहंदो आहे ॼण माई थी गाए साम्हूं बीहे तुफेल संजराणी सलामत हुजे वरी महिरबानी तव्हांखे ईद जूं लखे वाधायूं हुजनि किरोड़े वाधायूं हुजनि यकीन कयो असांजा जेके बि सिंधी चैनल आहिनि असांजा पंहिंजा आहिनि ऐं असां इन्हनि इन्ही जेको आहे सो टीवीअ में जनमु वरितो आहे ऐं हिननि असांखे उत्साह ॾिनो आहे असांखे कमु करण जो ढंग सेखारियो आहे सिंधी टीवी त असां हिन जेके बि सिंधी चैनल आहिनि उन्हनि जा असां थोराइता आहियूं सीरियस थी वियो आहे ॾाढो बिल्कुलु सीरियस इन लाइ थी वियो आहे न अलाह न जो थोरो सीरियस कमु कयूं था अलाह न करे सीरियस थी आहे त अस्पताल में हुजे शो में न अचे ऐं माशाल्लाह हाणे अनकरीब हिन जो इल्मु बि ईंदो हा छो जो असां वटि जेको बि निकिरंदो आहे साईं अली गुल वेठो आहे मितलो साहिबु अली गुल मितलो आहे ऐं हिन जो हाणे शागिर्द बि आयो आहे शर साहिबु हिकिड़ो माशूक शर अॼुकल्ह ॻाए पियो तबाही आहे पोइ हिते न जीअं त हाणे राजा जो एल्बम बि जल्दी ईंदो साईं स्टार्ट में जेको हिननि गानो ॻायो तव्हां वॾी स्क्रीन ते ईंदो त असांखे बि वारो मिलंदो न हिते इंशाल्लाह तव्हां छॾियो ई न आहे को प्लेटफॉर्म न सो अली गुल मलाज लाइ चओ भले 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 थैंक यू वेरी मच अली गुल भाउ फोटेल किचन एंड होम अप्लायंसेस जो ख़ूबसूरत गिफ्ट तव्हां सां वेंदो बिल्कुलु ज़बरदस्त तरीक़े सां मूंखे ख़बर पई त तव्हां वटि इस्त्री कान्हे ज़ोरदार ताड़ियूं अली गुल मला थैंक यू वेरी मच थैंक यू जी अली गुल मला ऐं हुन सां गॾु गॾु हाणे हिन वक़्तु असांजो शहनशाह सिंध जो शहनशाह जंहिंखे चवंदा आहियूं सिंध जो उहो रागी
उहो गायक जंहिंजे आवाज़ ॿुधण सां माण्हू पंहिंजूं ख़ुदकशियूं रोके छॾींदा आहिनि त पोइ हाणे आऊं दावत ॾींदुमि जी भरपूर ताड़ियुनि में तव्हांजे हथरनि जे गुलाबनि में शमन अली मीराली ज़ोरदार ताड़ियूं। साईं तव्हांखे वेलकम था कयूं शमन भाई ऐं भली कार था कयूं ऐं तव्हांखे ईद जूं मुबारकूं हुजनि। बिस्मिल्लाह ख़ैर मुबारकूं मुंहिंजे तरफ़ां तमामु अॼु सभु स्टार वेठा आहिनि। दिलि खे यकीन कयो इलाही ख़ुशी थी आहे। सभई पंहिंजा आर्टिस्ट बेहद मूंखे ख़ुशी थी आहे ऐं तव्हांजी महिरबानियूं ऐं तव्हां सभिनि खे मुंहिंजे तरफ़ां ईद जूं ढेर सारियूं मुबारकूं। ज़ोरदार ताड़ियूं शमन अली मीराली जे लाइ। छो त शमन भाई सां अॼु जो रिश्तो न आहे, शमन भाई सां तमामु पुराणो रिश्तो आहे ऐं शमन अली मीराली खे जॾहिं बि आउं कॉल कंदो आहियां मूंखे न कंदो आहे ऐं अलाह साईं हिननि खे वॾी ज़िंदगी ॾिए। असांजे सिंध जो सरमायो आहिनि, असांजे मुल्क जो सरमायो आहिनि। छो त शमन अली मीराली जो जेको आवाज़ु आहे उहो कमाल आहे ऐं वाक़ई इहा हक़ीक़त आहे तव्हांजे आवाज़ में जादू आहे। राजा मां तव्हांखे इहो ज़रूरु ॿुधाईंदो हलंदुसि त छो त मूंखे हिन फील्ड में तक़रीबन 40 साल थी चुका आहिनि। बिल्कुलु ज़ोरदार ताड़ियूं। पर अल्हम्दुलिल्लाह अञा ताईं मूंखे सिंध में उहा ई जी शुरूआत हुई मुंहिंजी, अञा ताईं मूंखे उहा ई इज़त मिले थी। सिंधी मारवाड़ा मूंसां इलाही बेहद प्यार करनि था ऐं मूंखां इहो सुवालु कयो वेंदो आहे त तुंहिंजी सिहत जो राज़ छा आहे। हा तव्हां यकीन कयो त इहा मुंहिंजे लाइ हिकिड़ो एज़ाज़ु हूंदो आहे। जिथे वेंदो आहियां एॾी प्यार ऐं मुहबत मूंखे मिलंदो आहे त मां इलाही ख़ुशि थी वेंदो आहियां। पोइ मां चवंदो आहियां इहे सभु जेके ॾुख बीमारियूं तकलीफ़ूं टेंशन सभु ख़तमु करे जॾहिं मां पंहिंजे सिंधी मारवाड़नि जे अहिड़े प्रोग्रामनि में वेंदो आहियां त मां ख़ुशि थी वेंदो। वाह वाह ज़ोरदार ताड़ियूं जी। ओके आयो आ किस्मत सां तूं साम्हूं थी वे हो तूं सजण नथी सिकल है ॾिसाए वेठो दिलि थी चए सजण नथी सिकल है ॾिसाए वेठो दिलि थी चए ॾिसाए वेठो दिलि थी चए।
दरोदराणी पे दुआऊं घुरियूं आयूं मस्त मस्त आहन पीरी घड़ियूं हो खाल दरोदराणी पे दुआऊं घुरियूं आयूं मस्त मस्त आहन पीरी घड़ियूं आयो आ किस्मत सा तू साम्हूं थी वे हो तू सजण नथी सिकल है ॾिसाए वेठो दिल थी चए सजण नथी सिकल है ॾिसाए वेठो दिल थी चए आयो आ किस्मत सां तूं साम्हूं थी वे हो तू सजण नथी सिकल है ॾिसाए वेठो दिल थी चए सजण नथी सिकल है ॾिसाए वेठो दिल थी चए ॾिसाए वेठो दिल थी चए छा ॻाल्हि कजे छा ॻाल्हि कजे बरसात इनामनि जी थिए थी जिते खणनि लिफ़ाफ़ा बंद शमन मिराज लाइक दफ़ा ॿीहर तारियूं यार दी निशानियां मुंडी मन ठार दी निशानियां है यार दी निशानियां मिठे मन ठार दी निशानियां तंहिंखे लाहे कीअं फिटी कयां यार दी निशानियां मिठे मन ठार दी निशानियां तंहिंखे लाहे कीअं फिटी कयां यार दी निशानियां मिठे मन ठार दी निशानियां
कम था कयूं मूंखे लॻो आहे ईअं थो लॻे त तव्हांखे थोरी घणी उञ लॻी आहे बुख लॻी आहे न त पोइ पोली जूस पियारियो असांजे महिमाननि खे जल्दी जल्दी हिकिड़ो गानो अञा ॿुधंदासीं शमन भाई खां छो त शमन अली मीराली असांजे सिंध जो उहो आर्टिस्ट आहे जेको जेतिरा गाना ॿुधाए ओतिरा ई असांजे दिलि खे लॻंदा आहिनि त पोइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि ऐं उन सां गॾु गॾु फ़ाइज़ा अली बि असां सां असांजी नंढड़ी प्यारी भेण गॾु आहे फ़ाइज़ा तव्हांखे भली कार था कयूं दिलि जी गहराइयुनि सां एॾी देरि करे था अचो नथा सार लहो त को मोह या बचो सो ख़ैर आहे शमन भाई तव्हां खां हिकिड़ो गानो ॿुधंदासीं पोली जूस पियारियो असांजे महिमाननि खे जल्दी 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 शाबाशी ओके हिकु चपड़ा गुलाबी है ॿियो नेण जुड़ाला थी हिकु चपड़ा गुलाबी है ॿियो नेण जुड़ाला थी अॼु छाया ककर कारा खोलिया वार ज्वाला थी खोलिया वार ज्वाला थी हिकु चपड़ा गुलाबी है ॿियो नेण जुड़ाला थी हिकु चपड़ा गुलाबी है ॿियो नेण जुड़ाला थी अॼु छाया ककर कारा खोलिया वार ज्वाला थी खोलिया वार ज्वाला थी जीअं भंवर तुमन गुल खे तीअं हू बि छुहण ख़ातिर जीअं भंवर तुमन गुल खे तीअं हू बि छुहण ख़ातिर गलड़नि सां पया खेॾनि गलड़नि सां पया खेॾनि जेके पातल वाला थी गलड़नि सां पया खेॾनि जेके पातल वाला थी अॼु छाया ककर कारा खोलिया वार ज्वाला थी खोलिया वार ज्वाला थी तारीफ़ कयां कहिड़ी तुंहिंजी सूंह गज़ब आहे तारीफ़ कयां कहिड़ी तुंहिंजी सूंह गज़ब आहे सभु रंग ठहनि तोखे सभु रंग ठहनि तोखे छा त रूप निराला थी सभु रंग ठहनि तोखे छा त रूप निराला थी अॼु छाया ककर कारा खोलिया वार ज्वाला थी खोलिया वार ज्वाला थी तूं अनीसा बासी असां एॾो प्यार कंदी आहीं तूं अनीसा बासी असां एॾो प्यार कंदी आहीं पंहिंजे घर जे दीवारुनि ते पंहिंजे घर जे दीवारुनि ते लिखिया उन जा नाला थी पंहिंजे घर जे दीवारुनि ते लिखिया उन जा नाला थी अॼु छाया ककर कारा खोलिया वार ज्वाला थी खोलिया वार ज्वाला थी हिकु चपड़ा गुलाबी है ॿियो नेण जुड़ाला थी हिकु चपड़ा गुलाबी है ॿियो नेण जुड़ाला थी अॼु छाया ककर कारा खोलिया वार ज्वाला थी खोलिया वार ज्वाला थी छा ॻाल्हि कजे मां हमेशह शमन भाई तव्हांजा जेके बि गाना जॾहिं बि तव्हां स्टेज ते किथे परफॉर्म कंदा आहियो त का पीले जोड़े वारी का नीले जोड़े वारी का ॻाढ़े जोड़े वारी इहे छो माना असांजे वाइट शर्ट खे पोइ करे छॾियो तव्हां सही तव्हांखे ॿुधायां
त ईद जी ख़ुशी जो मौक़ो आहे, ईद जो ॾियारो आहे। तमामु सिंध वारा असांजा, मां इरफान कोशिशि कंदो आहियां त उन्हनि खे उन्हनि जे चेहरनि ते मुस्कुराहट अचे, छो त असांजे सिंध में इलाही कुझु तकलीफ़ वारो माहौल बि हले थो। तव्हांखे ख़बर हूंदी त इलाही महांगाई थी वई आहे, ऐं मां ख़ासि करे उन्हनि जी मदद कंदो आहियां जेके सफ़ा ग़रीब मिसकीन मारूअड़ा, उन्हनि ताईं मां इहा मुस्कुराहट पहुचाइण जी कोशिशि कंदो आहियां। मां इहो थो चवां त अलाह करे असांजी सॼी सिंध सरसब्ज़ आबाद थी वञे, जिथे वञूं त सभई असांजा आबाद सिंधी माण्हू मां ॾिसां। ज़ोरदार ताड़ियूं, महिरबानियूं। शान भाई थैंक यू, थैंक यू। ख़ुशि हुजो, आबाद हुजो। महिरबानी। अचो शमन अली मीराली जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि। हाँ त भाई हाणे पाण वरी कयूं था हिकिड़ी गेम, ज़बरदस्त क़िस्म जी गेम। ऐं हिन वक़्तु मूंसां गॾु तमामु ख़ूबसूरत आर्टिस्ट मौजूदु आहिनि। अमर साईं वेठो आहे, अमर खां शाइरी ॿुधूं। साईं अमर पीरज़ादो साहब, माइक ॾियो अमर भाई खे, माइक ॾियो। शाबाश अमर भाई, वेठ वियो, हिते ई वियो, हिते ई वियो। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। कहिड़ा हाल आहिनि अमर पीरज़ादो? बिल्कुलु। हिकिड़ा ॾाढा नाज़ुक तरीन हूंदा आहिनि शाइर न, ऐं अॼु नाज़ुक तव्हांखे फील कयां पियो, तव्हां ॾाढा वाक़ई नाज़ुक आहियो ऐं माशाल्लाह प्यारा पिया लॻो, ऐं तव्हां ॿिन्ही जी जोड़ी ॾाढी सुठी पई लॻे। ख़ुशि हुजो, आबाद हुजो, सदा सलामत हुजो। का शाइरी ॿुधायो असांजे दमादम सिंध या सिंध जे लाइ। अमर पीरज़ादो जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि भाई। हिकु शाइर आहे मलका, उन जूं सिटरूं आहिनि त तूं ई मां हूंद ईद थी पऊं ऐं वक़्त जी पाबंदीअ सां मिलंदा रहूं। सो जॾहिं असां वक़्त जी पाबंदीअ सां मिलूं था त उहा ई असां लाइ ईद आहे, इहा ई असांजी ख़ुशी आहे। मां हिकिड़ो गज़ल ताज़ो लिखियो हो ऐं उहो काफ़ी फ़नकारनि ॻायो बि आहे। हिते सिंध जी सुरीली फ़नकारा निरूदा आहे, उन बि इहो गज़ल ॻायो आहे। ऐं हीअ गज़ल मां डेडिकेट थो कयां पंहिंजी जीवन साथी बाख खे, जेका होस्ट बि आहे तव्हांजी ऐं आर्टिस्ट बि आहे। गज़ल आहे, चाहतुनि जो पंधु आहे अचु त गॾिजी था हलूं, चाहतुनि जो पंधु आहे अचु त गॾिजी था हलूं, जुस्तजू हर हंधि आहे अचु त गॾिजी था हलूं। वाह वाह। फ़र्क़ जे कंडनि बिना राह हूंदी साथ जी, फ़र्क़ जे कंडनि बिना राह हूंदी साथ जी, हा इहो सौगंध आहे अचु त गॾिजी था हलूं। पेचरा आहिनि ॾुखिया मोड़ बि आहिनि घणा, पेचरा आहिनि ॾुखिया मोड़ बि आहिनि घणा, छा थियो जो धुंध आहे अचु त गॾिजी था हलूं। ऐं क़ाबिले गौर शेर आहे, ॿुधिजो। ही सॼी दुनिया बि ॾिस प्यार जो आहे सफ़र, हीअ सॼी दुनिया बि ॾिस प्यार जो आहे सफ़र, ऐं अॻियां हीअ सिंध आहे अचु त गॾिजी था हलूं। थैंक यू। छा ॻाल्हि कजे, ज़ोरदार ताड़ियूं अमर साहब जे लाइ, ज़ोरदार ताड़ियूं। अच्छा जी, त पाण हिकिड़ी गेम था करायूं, बल्कि लकी बॉक्स खणी अचो, जल्दी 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 लकी बॉक्स कढे अचो। मां चवंदुमि फ़ाइज़ा तव्हां बि हेॾां अचो, तव्हां बि हेॾां अचो, हेॾा जॻह अचो। फ़ाइज़ा बि असांजी तमामु चवंदासीं हिन जनरेशन जी नंढी टहीअ में तमामु ज़बरदस्त नालो कयो आहे फ़ाइज़ा। फ़ाइज़ा बिल्कुलु तव्हां बि हेॾां अचो, जॻह ॾे फ़ज़ीलत थोरो साइड कजे। जी अचो, तव्हां सही हेॾां, हा अचो, थैंक यू। अच्छा जी, लकी बॉक्स हाणे मां कढां पियो। हिन में LED बि आहे, इन में मोटर बाइक बि आहे, हिन में वॉशिंग मशीन बि आहे, ऐं हिन में घणो कुझु आहे। अल्लाह एॾो प्यार किथां आयो आहे। हलो अस्सलाम वालेकुम, अस्सलाम वालेकुम, हलो अस्सलाम वालेकुम। ॿुधनि ई कोन थियूं। हलो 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 अस्सलाम वालेकुम। कहिड़ा हाल आहिनि? ख़ुशि आहियो तव्हां? हे छा तव्हां मार्केट में बीठा आहियो? वियो प्लीज़, अचो। थैंक यू जी। अच्छा जी, लकी बॉक्स, ऐं लकी बॉक्स में आऊं पुछंदुमि तव्हां खां नंबर, ऐं सभ खां पहिरियां पुछंदासीं असां शमन अली मिराली खां नंबर। त कहिड़ो नंबर आहे, ॾिसूं था लकी बॉक्स तव्हांजे लाइ कहिड़ो नंबर लकी थो थिए। शमन भाई नंबर ॿुधाइजो, नंबर ॿुधाइजो। बाख मथे अचो, नंबर खोले ॾेखारियो जी। नंबर 5। नंबर 5 खोलियो। छा आहे नंबर 5 में? ओके, छा आहे? यूनिक बैटरी जो गिफ्ट हैम्पर। शमन भिराली
साहब लक अॼुकल्ह घटि आहे पंहिंजो अकील कुरैशी खे ॾियो माइक। अकील नंबर ॿुधाए। शाबाश। नालो नंबर 1। नंबर 1 खोलियो भाई। वाह वाह नंबर 1। वाह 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 वाह। छा आहे? फोटाइल जो गिफ्ट। फोटाइल किचन एंड होम अप्लायंसेस। खूबसूरत इस्त्री ॾेई छॾियो मुंहिंजे भाउ की लॻे हिनखे इस्त्री कान्हे घर में। अकील कुरैशी लाइ ज़ोरदार ताड़ियूं। ॿियो हैदराबाद जा दोस्त रफ़ीकी साणी साहब किथे वेठो आहे? हाँ रफ़ीकी साणी खे जो माइक। शाबाश जल्दी। 14 नंबर 14 भाई। ओके नंबर 14 बाख खे आऊं या ड्यूटी ॾिनी है। पोली जूस गिफ्ट कंहिंखे बि न मिलियो हूंदो। अच्छा हिन पासे था अचूं हिन पासे था अचूं हिन पासे था अचूं हिन पासे था अचूं हिन पासे। आप ताज मस्तानी खे माइक ॾियो। ताज मस्तानी साहिबा खे माइक ॾियो। जी जी नंबर ॿुधायो। नंबर 6। नंबर 6 खोलियो। नंबर 6 में छा आहे? जल्दी ॿुधायो छा आहे? ये छा लिखियल आहे? ये छा लिखियल आहे? बर्ग नेचुरल जी जूसर मशीन। ज़ोरदार ताड़ियूं। वाओ छा त भाग आहे। ताज मस्तानी साईं लक खेॾी वियो। चलो जी फाइज़ा खे माइक ॾियो। जी फाइज़ा। नंबर 4। नंबर 4। नंबर 4 छा आहे? हेवन पर्ल। हेवन पर्ल जो गिफ्ट हैम्पर। हैम्पर। हलो जी मेकअप तव्हांखे कम अची वेंदो। मेकअप वारी प्रोडक्ट्स आहिनि छोकिरी जे लाइ ज़बरदस्त आहिनि। माशाल्लाह असांजी प्यारी सिंगर आहे मारवी मारवी अवान खे ॾियो माइक। शाबाश मारवी खे ॾियो दी खे। हां मारवी ईद मुबारक। नंबर 10। नंबर 10 ॾिसूं भला छा आहे? पांडा गिफ्ट हैम्पर। पांडा जो गिफ्ट हैम्पर ॾेई छॾियो। तुफैल संजराणी खे माइक ॾियो भाई। तुफैल संजराणी को सोना लगदा है अली वाला। जी तुफैल भाई। नंबर 7। नंबर 7 खोलियो जल्दी। नंबर 7 में छा है? करशी जामे शीरी जो करशी जामे शीरी जो गिफ्ट हैम्पर। जबरदस्त जोरदार ताड़ियूं। हाणे किथे अचूं केॾे वञा बि आर्टिस्टनि जे प्रोग्राम में वाह जो फाथो आहियां सभु ज़फर जिसकानी डायरेक्टर धमाधम से जो क्या हाल आहे? ज़फर ख़ैर आहे तोखे ॾींदुमि चवंदा मिलियल आहे हिन सां। नवाब मेहदी साहब खे ॾियो। नवाब साहब 11। हाँ 11 नंबर जो थिंग 11 नंबर आहे छा? वकार बिल्डर्स जो गिफ्ट हैम्पर। वकार बिल्डर्स जो गिफ्ट हैम्पर ॾेई छॾियो जल्दी। आई तामीर हुसैन खे माइक ॾियो। तामीर जो भी लक आज़मायूं। बिल्कुल बिल्कुल अचूं था ॿियूं गेमूं था खेॾूं वरी ज़बरदस्त। 12 नंबर भाई जल्दी बाग खोले वठो। 12 नंबर ईवा कुकिंग ऑयल जो गिफ्ट ईवा कुकिंग ऑयल जो गिफ्ट हैम्पर ॾेई छॾियो। शाबाश जल्दी ज़बरदस्त ईवा कुकिंग ऑयल जो गिफ्ट हैम्पर। किस्मत जी ॻाल्हि आहे आयत अनीना तोखां बि खोल रही था हिकिड़ो दॿो। हाँ मां कोशिश कंदुमि त जूस न निकिरे बाक़ी ॿियो कहिड़ो कुझु निकिरे। चलो जी अनीना खां पुछो माइक ॾियो। जी अनीना 14 खुलियल आहे। 14 खुलियल आहे। 14 खुलियल आहे। 15 कयो। 15 कयोस। शाबाश छा आहे? इग्लू जी एलईडी। जोरदार ताड़ियूं। इग्लू जी एलईडी भाई छा किस्मत ॿुधे इहो मुंहिंजी अथई अनीना या मुंहिंजी आहे। हाँ वठो मामा लालू खे ॾियो। मनान अब्बासी खे माइक ॾियो जल्दी। शाबाश मनान अब्बासी जी साईं। 16 नंबर खोलियो। शाबाश जल्दी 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 जल्दी। फॉर्मी जो गिफ्ट हैम्पर। फॉर्मी जो गिफ्ट हैम्पर ॾेई छॾियो। ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि। ॾिसो नियत साफ़ मंज़िल आसान। असद कुरैशी साहब खे माइक ॾियो। असद साहब डब्बो ॿुधाईंदा कहिड़ो डब्बो खोलियो? 2 नंबर। इहो वरी कहिड़ो नंबर नहीं 2 नंबर जे वेंदो न। 2 नंबर में तो 2 नंबर ही हूंदी। एनएक्स जो जबरदस्त गिफ्ट हैम्पर। एनएक्स जो खूबसूरत चॉपर मशीन जो चल ये भी सुठो है जबरदस्त। जोरदार ताड़ियूं। ताड़ियूं तो वजायो पर माल में अखियूं तो पर
तव्हांजो आहे, तव्हां भले ॾेई छॾियो इहे मारूड़नि खे, का ॻाल्हि कान्हे। हा भई, हाणे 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 आयत खे माइक ॾियो। आयत नंबर ॿुधाए। नंबर आहे 9 13 3 8। नंबर 13। नंबर 13। नंबर 13 में छा आहे? कैनोलिव जो ऑयल जो कैनोलिव जो गिफ्ट हैम्पर ॾेई छॾियो। ज़ोरदार ताड़ियूं। चलो जी, पाण हाणे म्यूजिकल चेयर था करायूं बॉयज़ जी न। असांजा जेके दोस्त आहिनि बॉयज़, उन्हनि जी म्यूजिकल चेयर था करायूं। म्यूजिकल चेयर मर्दनि जी थींदी, हाणे मायुनि जी थी वई, हाणे मर्दनि जी थींदी। बरसात इनामनि जी थिए थी जिते खणनि लिफ़ाफ़ा बंद। दमादम सिंधी, दमादम सिंधी। म्यूजिकल चेयर में केर केर ईंदो? नेल्सन पेंट्स रंग जिंदगी का बॉयज़ जो म्यूजिकल चेयर। म्यूजिकल चेयर नेल्सन जो खणी आहे डिनर सेट, जल्दी शाबाश। ओके, तो पोइ कहिड़ा कहिड़ा बॉयज़ ईंदा म्यूजिकल चेयर में? कहिड़ो ज़बरदस्त डिनर सेट आहे। हलिया दोस्त, हलिया हलिया छा हिकु, हलिया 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 डायरी साहब, रसूल बख्श डायरी साहब, हलिया हलिया बाबू जी, हलिया मामा, हलिया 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 सुमेर, हलिया हलिया शाबाश। अच्छा दादा आमिर शाह साहब, हलिया। ओके, नेल्सन पेंट रंग जिंदगी का। अच्छा जी, ॿियो केरु अञा बॉयज़? हलिया मुनीर, मुनीर मार भी अचे म्यूजिकल चेयर में। हलिया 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 इसरार भाई, अचो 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 अचो। ख़ैर है, ख़ैर है, कुर्सियूं खोड़ आहिनि असां वटि। रज़ाक सुमरो साहब किथे वेठो आहे? किथे वेठो आहे? अचो सर। पोइ हाणे हलाईंदासीं पाण। अबे सेल्फियूं पियो कढी, फुरिया जा मोबाइल आहे हिते, ॿुध ॻाल्हि हाणे। अच्छा जी, म्यूजिकल चेयर आहे, बसि सदाई कजें अची। हाँ, हाणे भाई म्यूजिकल चेयर है, हथ ना है लगाणो कुर्सी के, ठीक है? इसको दूर कर दो बिनिश, इसको दूर कर दो। नेल्सन पेंट रंग जिंदगी का जेको ही म्यूजिकल चेयर जी गेम ही खटींदो, उहो ही थींदो हिन डिनर सेट जो विनर। ऐं शमन भाई, हीअ गेम ॾाढी खेॾीसीं असां बचपन में न छोकिरियुनि सां गॾु, पर हाणे छा कयूं, हिननि सां गॾु केरु खेॾे, इन करे आउं हिननि सां नथो खेॾां। त पोइ पाण शायदि तव्हांखे ख़बर आहे हिन म्यूजिकल चेयर जी, छो त तो पाण दमादम सिंध कयो आहे गेम शो। सुमेर भाई, ऐं शर्म न आहे करिणो, ख़ैर आहे, कुझु खटे वञिणो आहे, हरू भरू पोइ मूंखे न चइजो त असांखे कुझु न मिलियो। चले जी, इनके लिए गिफ्ट हैम्पर भी सबके लिए निकाले। हाँ, वॉशिंग मशीन कढूं था, ॾियूं वॉशिंग मशीन नेल्सन जी, छा था चओ? ॾियूं ॾियूं नेल्सन जी वॉशिंग मशीन कढो। अरे दमादम सिंध ईअं थोड़ी आहे। चलो जी, नेल्सन जी वॉशिंग मशीन ॾींदासीं असां उनखे, ठीकु आहे? जेको ही म्यूजिकल चेयर खटींदो, ठीकु आहे? ईअं किथे कोन मिलंदा आहिनि इनाम जेके हिते मिलंदा आहिनि। दादा आमिर शाह साहब, शाह साहब, हलो जी अचो। आमिर शाह साहब खे माइक ॾियो। अचो आमिर शाह साहब, शाह साहब अचो अचो अचो, माइक ते पाण अचो। अच्छा, ही म्यूजिकल चेयर आमिर शाह खे चवंदुसि। आमिर शाह तव्हां बि अचो, पाण हीअ ॿई था म्यूजिकल चेयर करायूं। ऐं छो त सिंधी मीडिया में जेको गेम शो जो जेको ट्रेंड विधो, उहो विधो आमिर शाह साहब। सो आमिर शाह जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि। ऐं आमिर मुंहिंजो उहो बडी आहे जेको असां ॾे हुजे तोड़े परॾे हुजे, असां ॿाहिरि ॾाढा सफ़र कया आहिनि, ऐं जेको जिन सां सफ़र कबो आहे उन्हनि जी त हर शइ जी ख़बर हूंदी आहे। त आमिर शाह खे माइक ॾियो साईं। अस्सलाम वालेकुम जी। पहिरीं त सभिनीनि खे खोड़ सारियूं ईद जूं वाधायूं हुजनि। ऐं माशाल्लाह सां असांजी अॼु सीनियर सिटीज़न जी ट्रेन हलंदी। हा, त पोइ इहा गेम तव्हां करायो जी। बिल्कुलु, ये गेम कोन्हे का, बेसिकली अॼु वॾे टाइम खां पोइ स्पेशली क्रेडिट ॾींदासीं सिंध टीवी वारनि खे, जो हिन ही जेको ईद फेस्टिवल त आहे, पर ही असां आर्टिस्टनि जो हिकिड़े तरीक़े सां फैमिली फेस्टिवल आहे। हिन में असीं सभु हिते उहे आहियूं जेके 22 सालनि खां, मुंहिंजो अगरि पुछो त आउं 22 सालनि खां कमु कयां पियो। हिननि सभिनीनि खे खोड़ सारा चेहरा अहिड़ा आहिनि जिन खे ॾिसी असां सिखिया आहियूं। कंहिंखे ॾिसी ॻाल्हाइणु सिखियो आहे, कंहिंखे ॾिसी दाबो ॾियणु सिखियो आहे, कंहिंखे ॾिसी ख़ूबसूरत अदाऊं सिखिया आहियूं, कंहिंखे ॾिसी सुठो पाइणु सिखिया आहियूं, सुठो ॻाइणु सिखिया आहियूं। त मुंहिंजे ख़्याल सां अगरि हिकिड़े हंधि माउ पीउ आहिनि ऐं ॿिए हंधि ही फैमिली आहे, त आउं तव्हां मां इलाही कुझु सिखियो आहियां। नेल्सन पेंट्स वारा चवनि था
त रंग ज़िंदगी का अगर तव्हांखे पंहिंजो घर ख़ूबसूरत ठाहिणो आहे त नेल्सन पेंट ज़रूरु इस्तेमालु कयो। सो उन जी वॉशिंग मशीन आहे, इन में तव्हांखे तव्हांजा जेके मेरा कपिड़ा हूंदा। असल में फरमाइश कई शाइक नारे जी, मूंखे लॻे थो वॉशिंग मशीन ना आहे दोस्त वटि। एक्चुअली चाहे त शाइक रहे तो दुबई में। जी जी माइक जो जी जेको खटंदो पोइ धोइणा पवंदसि। इहो प्रॉमिस कयो अॻ में। ॾिसो असीं सिंधी आर्टिस्ट आहियूं। ही सोंटीअ ते धोइण वारा, हिननि खे कहिड़ी ख़बर मशीन जी। असांखे अगर कोई सीरियस असांजो सीनियर आर्टिस्ट चए न त भाउ इते ई कपिड़ा धोइणा आहिनि, मुंहिंजे ख्याल सां जवाब केर बि कोन ॾींदो। त पोइ शुरू कयूं। चलो जी म्यूजिक शुरू था कयूं। ऐं नेल्सन पेंट रंग ज़िंदगी का इन जी हीअ रेल हूंदी ऐं असांजा सीनियर अदाकार रसूल बख्श डायरी साहब थींदा इंजण। राजा अगर तव्हां मूंखे इहो सेगमेंट कराइण जे लाइ चयो आहे त अगर आऊं इनखे पंहिंजे तरीक़े सां कयां पक? न ओके कयो जी जी। भाई ॻाल्हि ॿुधो, कुर्सियूं मुंहिंजूं ॾाढियूं छुई मुई टाइप अथव, इन्हनि खे महिरबानी करे टच न कजो। टच कंजा त ही वेचारियूं मुरझाइजी वेंदियूं। ठीकु आहे, इहो रूल बि आहे हिन गेम जो। ऐं उल्टो केर न वे, सिधा थी वेहिजो। ठीकु आहे जी, कुर्सियुनि ते पंहिंजी निशिस्त रखो त निशिस्त बि सिधी ही हुजे। सही आहे? ओके जी, तो नेल्सन पेंट रंग जिंदगी का। ओके ताड़ियूं हुजण खपनि। बरसात इनामनि जी थिए थी जिते खुलनि लिफ़ाफ़ा बंदि। कुछ ज़हन पंहिंजे खे डोड़ायो करे हौसलो पंहिंजो बुलंद। ॾिसूं कंहिंजी माइक दो, माइक दो, माइक दो, दूसरा माइक दो बेटा, माइक दो। हेॾे हेॾे छा थो चई? हाँ, वो असल में छा थियो जो असल में ॻाल्हि इहा हुई। ज़बर छापे चयो तो मूंखे ॻाल्हाए छा? ओके ओके ओके, हिन जो दिमाग़ तवाज़ुन ठीक न आहे, हिनखे विहारियो साइड ते। अच्छा जी, फॉर्मी जो ख़ूबसूरत गिफ्ट तव्हां सां वेंदो। तव्हांखे छा थियो? मां त सही वेही रहियमि, हाणे उथियो आहियां शाइक जे लाइ। त घबराइजांइ न बाबा, मशीन खटी त तुंहिंजी आहे। न तूं वेही रहे। ओके, तव्हां कोन वेठा? न यार न वेही सघे, वेही वियो न। मामा इहो हाणे तो मां इहा उम्मीद न हुई। यार सीनियर्स खे त विहारियो आहे, मामा लालू खे त विहारियो छा थियो? सर हे हेड़ा माशाल्लाह माशाल्लाह वेंदा त कुर्सी तुफेल वेठो। अरे तुफेल सजणी अॻियां कया अथव। हा मुंहिंजो छा थियो? चलो जी, गिफ्ट टाइम पर जो नेल्सन पेंट जो ख़ूबसूरत गिफ्ट तव्हां सां वेंदो। नेल्सन पेंट जो ख़ूबसूरत गिफ्ट तव्हां सां वेंदो। पांडा केमिकल जो ख़ूबसूरत गिफ्ट तव्हां सां वेंदो। सुमेर गॾु आहे। हलो भाई। बिल्कुल भाई, रेडी आयो? ओके। तमाम मुसाफिरों से गुजारिश है कि सही तरह रेडी। बरसात इनामनि जी थिए थी जिते खुलनि लिफ़ाफ़ा बंदि। कुछ ज़हन पंहिंजे खे डोड़ायो करे हौसलो पंहिंजो बुलंद। हथ न लॻायो। ॾिसूं कंहिं खैर थियो। माइक ॾियो साईं। हेॾां न इहो कीअं? पाड़े में ॾिसो ॿी जाइ ख़ाली हुई, न कुर्सी बि छिकई। सर बिल्कुल। ऐं सर कुर्सी छिके वेठो आहे, इहो रूल। माइक त खोलियो ही। हिकिड़ो मिनट, माइक खोलियो। माइक आवाज़ नहीं आ रही। हाँ अच्छा, हाणे ॿुधाइजो। मां वेठो हिन कुर्सी छिके पाण वेठो, कुर्सी छिकी आहे। कुर्सी जेका हूंदी आहे न साईं, उन ते कब्ज़ो करणो हूंदो आहे। हथ न हिलाइणो। ही मुल्क पाकिस्तान, हथ त ॻोल्हा थो ई न। हथ छिके ई न। तव्हां ॾिसो त भली। त पोइ शुरू कयो जी। 3 2 1 गो। बरसात इनामनि जी थिए थी जिते खुलनि लिफ़ाफ़ा बंदि। कुछ ज़हन पंहिंजे खे डोड़ायो करे हौसलो पंहिंजो बुलंद। अञा हले पई रेल हले पई। ॾिसूं कंहिंजी आहे तक़दीर स्पीड में हलो। अच्छा हाणे ख़बर ई छा आहे? मूंखे साईं जी हाणे कैरेक्टर सम्झ में अची वियो आहे। साईं हिते वॉशिंग मशीन जे चक्कर में न, ही हेल्थ कार्ड वठण जे चक्कर में आयो अथई। हाँ साईं हितां कुझु कोन थींदो तव्हांखे। सर हाँ साईं केरु वेठो आमिर? साईं अलाए केरु वञो के ही वेठो अलाए केरु आहे, मूंखे बि कोन्हे ख़बर। केरु आउं चवंदुसि ही फैमिली शो आहे, अगर तव्हां उथी वेंदा त वॾी महिरबानी थी वेंदी।
हाँ सही है हाँ। त पोइ ही खटे वेलो सर चलो जी गिफ्ट जो फॉर्मी जो खूबसूरत गिफ्ट तव्हां सां वेंदो चलो जी हे माइक वठो शाबाश जी अब ॻाल्हि ॿुधो तो फिर इहो आस्ते आस्ते इहो कुर्सी सफ़ाई हले आस्ते आस्ते पिया हलो तो फिर भाई आउं तव्हांखे हिकिड़ी हिंट ॾियां थोरो पियो तेज़ीअ सां हलो हिकिड़े हमरा खां बचिजो चलो जी शुरू करे ओके हिकिड़ो किराईंदव हिकिड़ो समझी विया न ओके जी रेडी स्पीड हण न बरसात इनामन जी थे थी जित खुलल लिफाफा बंद कुछ ज़हन पंहिंजे खे डोड़ायो करे हौसलो पंहिंजो बुलंद सर मूं वटि तव्हांजे लाइ वर्ड्स ई कोन्हनि के सर छा थियो आहे न ही हर तूं जेको आहे कीअं थो वेहीं हलिया उथी हाणे अच्छा पोयां केरु वेंदो आहे? आऊं त चाहियां थो हिन रेल खे हिते ई बीहारे अधे खे जहाज़ जी टिकट ॾेई छॾिजे केॾां छा थियो अहिड़ो तो फिर भाई बचा थी वियो ख़ैर थी वियो न त ईद वारो प्रोग्राम ईअं कयो आहे ओके जी अॻियां के स्टार्ट कयो ओके जल्दी साईं उथो ओके जी उथो उथो शाबाश जल्दी इहो ख़तम कयो न त साईं लॻे थो एम्बुलेंस घुराइणी पवंदी हलो जी 3 2 1 गो बरसात इनामन जी थे थी जित खुलल लिफाफा बंद दबादम से कुछ ज़हन पंहिंजे खे डोड़ायो करे हौसलो पंहिंजो बुलंद ॾिसूं कंहिंजी न न न न असां सवेल बि उथारियोसीं हुनखे सवेल असां हुनखे उथारियोसीं सवेल असां उथारियोसीं सवेल असां उथारियोसीं हुनखे अदा ॻाल्हि इहा आहे त इहा कुर्बानी न ॾे सवेल असां हुनखे तव्हांजे करे उथारियोसीं न उहो ग़लति वेठो कीअं मां वेठो न साईं सही वेठो आहे उहो ग़लति वेठो छा था चओ वरी हलायूं छा था चओ वरी हलायूं वरी हलाईंदासीं भाई वरी हलाईंदासीं तो फेल वरी साॻी हू वारी ॻाल्हि कई हो अची मथां वेठो अब ॿुधायो छा था चओ ओके त पोइ 3 2 1 रेडी गो बरसात इनामन जी थे थी जित खुलल लिफाफा बंद कुछ ज़हन पंहिंजे खे डोड़ायो करे हौसलो पंहिंजो बुलंद हाणे क्लियर थे पियो हर कंहिंखे न पंहिंजी जान प्यारी आहे वरी इन हलायो करे केरु ज़रूरत ई न पियो करे हिन कुर्सी जे लाइ केरु हिन जे हेठां न अची वञे बसि साईं हाणे ईअं था कयूं सर तव्हां अलॻि कुर्सी ते फिरो तव्हां ॿई अलॻि कुर्सी ते फिरो सही आहे अगेन ओके जी तव्हां अॻे लहर न को लोडो असां सोचियो आहे तव्हांखे थकाईंदासीं अॼु ऐं तेज़ीअ सां हलो हा सिस्टम न ओके आहे साईं सिस्टम सां हले ओके जी 3 2 1 गो स्पीड में हा बरसात इनामन जी थे थी जित खुलल लिफाफा बंद कुछ ज़हन पंहिंजे खे डोड़ायो करे हौसलो पंहिंजो बुलंद एक्सीलेंट सर इहा चीटिंग कई वई ॿुधो इहा चीटिंग आहे रज़ाक सही ॻाल्हि ॿुधो ॾिसो बराबरि हाणे म्यूज़िक बंदि कयो वियो आहे अच्छा ॿुधो न सर ही ॾिसो तव्हां ॻाल्हि तव्हां राति ताईं खटिया पे पर ओचितो तव्हां हारे विया न असां पंहिंजो तुफेल संजराणी खे बचाए ॿुधो त सही ॻाल्हि त ॿुधो ॾिसो हो ॿ दफ़ा ग़लति खेॾिया आहिनि तव्हां हुनखे वरी हलायो आहे हाणे तव्हां इहो इंसाफ़ न आहे हलो वरी हलायो हलिया आख़िरी दफ़ो हलो जी हेॾे तुफेल हलिया हलो जी आख़िरी ट्रेन आहे जेको कुर्सी ते वेहंदो हाणे उनजी कुर्सी ठीकु है जी
असल में ख़बर छा सीन है असां बचायूं पिया पंहिंजे आर्टिस्ट खे को तव्हांजे हेठां अची प्यालो न करे वञे इन जे करे आउं सोचियां पियो त उन तरीक़े सां हलाइजे ओके 3 2 1 गो बरसात इनामन जीते थी तेज कुछ ज़हन पंहिंजे खे ढोड़ायो करे हौसलो पंहिंजो बुलंद दमादम सिंध और भी जो खूबसूरत तोहफ़ो था सा भी सर हाणे त सेटिस्फाई आयो न हाणे सर satisfy आहियो? सही बेमानी न पई थिए न सर हलो हलो शाबाश तव्हां सां सही पियो थिए न ओके गुड आहे सर गुड आहे ओके सही पिया कयो ताड़ी वॼायो भाई सभु हा सुमेर ॻाल्हि ॿुध का आख़िरी तुंहिंजी वसियत हुजे त ॿुधाइजे मूंखे इहो ई थो लॻे त साईं अकेलो खेॾे या हाणे आख़िरी वारो टाइम आउं त चाहियां थो कुर्सी हटाए वॉशिंग मशीन रखो आख़िर में जेको इन मथां चढ़ी वे हल सही आहे ईअं बि सही आहे हाँ? ईअं बि उहो सही winner आहे ईअं बि सही आहे उहो विनर आहे पोइ केरु वेहंदो हिन जे मथां न ओके शुरू कयूं ओके 3 2 1 गो बरसात इनामन जीते थी जित खनन लिफाफा बंद कुछ ज़हन पंहिंजे खे ढोड़ायो करे हौसलो पंहिंजो बुलंद जोरदार ताड़ियूं सर इन नेल्सन पेंट जो ही खूबसूरत तोहफ़ो रज़ाक भाई तव्हां सां वेंदो सुमेर भुट्टो जी वॉशिंग सर मशीन सर कपड़ा ॾिसो तव्हां शुरू खां माइक दो पहिरीं पटड़ी था तव्हां गॾु आहे आख़िर में शेक हैंड था कयो शेक हैंड कयो पहिरीं शेक हैंड था कयो सुठी ॻाल्हि आहे हा पर मूंखे जे स्पीड वटि पाण वरी हीअं ई पियो साईं मां तॾहिं त तव्हांखे अॻियां कयुमि सर मां हालांकि हेवी पार्टी आहियां पोइ बि स्पीड सां हलां पियो सिंगल आहे पोइ बि हीअं ई पियो ही सर ॻाल्हि ॿुधाई हा हुअं ई तोखे ॾियां इहा थोरो- ॻाल्हि कान्हे का तुंहिंजी दुआ खप ऐं मां हे बि तोखे थो ॾियां सभिनी साम्हूं एक्सीलेंट ये तव्हां सीनियर Thank you, एफर्ट्स thank आहिनि you. सर चाय- ज़ोरदार चाय तालियूं काढियो। हुजनि सर जे लाइ। अच्छा भाई ये वॉशिंग मशीन तव्हांजी थी सुमेर इन में अधो अधूं पाण शाइक खे खपे भई अलाए छा तोखे हा। चई न स्टार्टिंग में त तूं वरी हिते छा हू करण आयो आहे छा हलो भाई हलो हलो शाबाश ओके जी बरसात इनामन जीते थी जित खनन लिफाफा बंद त पोइ ताड़ियूं हुजनि तव्हां जूं त थींदो मज़ो नाराज़ बि न आहे थियणो हर कंहिंखे कुझु न कुझु मिलंदो रज़ाक साईं तव्हां त दिलि ते खणी विया आहियो वॉशिंग मशीन मुंहिंजे तरफ़ां तव्हांजी थी हिकिड़ी ॿी ॾेई छॾियो हिकिड़ी वॉशिंग मशीन ॿियो छा खपे यार अलाह दिलि ते खणी वियो आहे दमादम सिंध राजा मेमन जो प्रोग्राम सिंध टीवी जो शो तो भाई फज़ीलत बेगम बि असां सां गॾु मौजूदु आहे फ़ाइदा बि गॾु आहे शमन भाई थोरी देरि असां सां तव्हां वेहंदा अच्छा साईं जी तबियत में थोरो आहे चवंदा आहिनि त ज़िंदगी ॾाढी ॾुखी आहे प्यारा त अलाह साईं खे सिहत ॾे शमन भाई तव्हांजी वॾियूं महिरबानियूं तव्हां असांजे विच में मौजूदु आहियो ऐं ख़ूबसूरत गिफ्ट खणी अचो होटल जो गिफ्ट खणी अचो जामेश्वरी जो गिफ्ट खणी अचो एंड नेल्सन पेंट जो डिनर सेट खणी अचिजो असां शमन मीराली साहब जा थोराइता आहियूं जिन असांखे टाइम ॾिनो थैंक यू वेरी मच ज़ोरदार ताड़ियूं हिकु हलो, गिफ्ट आहिनि हलो। तव्हां सां गॾु वेंदा महिरबानियूं राजा इलाही ख़ुशी थी काफ़ी पुराणनि दोस्तनि सां मुलाक़ात बि थी नवनि सां मुलाक़ात बि थी ऐं काफ़ी अरसे खां पोइ अॼु मां इहो महसूसु कयो त असांजी सिंध में अल्हम्दुलिल्लाह अञा बि ख़ुशियूं आहिनि ख़ुशि हुजो आबाद हुजो थैंक यू वेरी मच शमन भाई थैंक यू शमन अली मीराली जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि त पोइ हाणे उन आर्टिस्ट खे आउं घुरायां थो हिते अमर साईं तव्हांखे ॾाढो इहो आर्टिस्ट वणंदो ॾाढो ख़ूबसूरत ऐं चवंदा आहिनि त हिकिड़ो नाज़ुक असांजो दोस्त आहे नाज़ुक आर्टिस्ट आहे ऐं उनजी कुर्सीअ ते अची कब्ज़ो कयो आहे तव्हांजी वाइफ छा कजे हिन खां पहिरियां सलाम सिंध उहे कंदा हुया पर सुहिणे आवाज़ जो मालिक आहे ऐं असद कुरैशी साहिब तव्हां हेॾा अची वञो कुर्सी ते अचो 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 शाबाश अचो अचो असद कुरैशी लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि अच्छा जेको जेको वञण वारो हूंदो आहे न चवंदो आहे ऐं वञण वारो आहे उहो भले न अचे त पोइ जंहिं चयो हीर घुलंदी वञे हीर घुलंदी वञे हीर घुलंदी वञे
मां कपवंदी वञे याद तुंहिंजी अचे निंड फिटंदी वञे ज़ोरदार ताड़ियुनि में आसिफ सियाल ज़ोरदार ताड़ियूं आसिफ वेलकम वेलकम दमादम सिंध में तव्हांखे भली कार था कयूं थैंक यू सो मच राजा प्लीज गुम होया मैं गुम होया मैं गुम होया इन्नी सुने विच गुम होया मैं गुम होया मैं गुम होया इन्नी सुने विच गुम होया मैं गुम होया मैं गुम होया खाकी जिस्म विच में तानाया खाकी जिस्म विच में तानाया खाकी जिस्म विच में तानाया हो खाकी जिस्म विच में तानाया असल कणू ता तुम होया असल कणू ता तुम होया इन्नी सुने विच गुम होया मैं गुम होया मैं गुम होया लामकानी शेर असादा लामकानी शेर असादा लामकानी शेर असादा हो लामकानी शेर असादा हर जा हाजिर हम होया हर जा हाजिर हम होया इन्नी सुने विच गुम होया मैं गुम होया मैं गुम होया गुम होया इन्नी सुने विच इन्नी प्यारे विच जेड के दे ऊहो आहा जेड के दे ऊहो आहा जेड के दे ऊहो आहा हो जेड के दे ऊहो आहा जान सचलता तुम होया जान सचलता तुम होया इन्नी सुने विच गुम होया मैं गुम होया गुम होया इन्नी सुने विच इन्नी प्यारे विच गुम होया ज़ोरदार ताड़ियूं हिकु दफ़ो ॿीहर आसिफ सियाल जे लाइ अच्छा जी अञा खोड़ सारियूं गेम्स आहिनि पर आसिफ सियाल मौजूदु आहे त आसिफ ॿियो बि हिकिड़ो गीत ॿुधंदासीं तव्हां खां छो त ईद जो शो आहे ऐं ईद जो गेम शो आहे त हिन गेम शो में काफ़ी चेहरा मां ॾिसां बि थोरा थोरा मुरझाइजी आहिनि त असांजे लाइ छा बचियो आहे माल जाम आहे पाण वटि टेंशन न आहे को बि ठीकु आहे परेशानी न आहे न्यूज़ वारो दोस्त परे खां चइबो आउं टिकर हलाए छॾींदोमांइ तुंहिंजे लाइ सो भई सभु कुझु आहे पाण हिन खां पोइ ॾाढी ज़बरदस्त गेम करण वारो आहियां उहा बि ॾाढी ज़बरदस्त LED ते कराईंदासीं त पोइ आसिफ तव्हां खां हिकिड़ो गानो ॿुधूं उन खां पोइ पाण गेम था करियूं जी
रोशो समझी राग खे सो ज़बरे सुर में अथई पाण वाला इहे इशारा इश्क जा माजी मन साला त ओजर थियन अरवा रूही इन राग की राग में सूफीअ जे सोज़ साज़ खे सम्झण त ॾुखियो आ सूफीअ जे सोज़ साज़ खे सम्झण त ॾुखियो आ हिन इश्क जे अंदाज़ खे सम्झण त ॾुखियो आ हिन इश्क जे अंदाज़ खे सम्झण त ॾुखियो आ सूफीअ जे सोज़ साज़ खे सम्झण त ॾुखियो आ सूफीअ जे सोज़ साज़ खे सम्झण त ॾुखियो आ हिन इश्क जे अंदाज़ खे सम्झण त ॾुखियो आ हिन इश्क जे अंदाज़ खे सम्झण त ॾुखियो आ हर जाए तुझे हुस्न जो जलवो नजर में जलवो नजर में जलवो नजर में हर जाए तुझे हुस्न जो जलवो नजर में जलवो नजर में जलवो नजर में दुनिया मोहब्बत में जाज़ के समझण त ॾुखियो आ हिन मोहब्बत में जाज़ के समझण त ॾुखियो आ हिन इश्क जे अंदाज़ के समझण त ॾुखियो आ हिन इश्क जे अंदाज़ के समझण त ॾुखियो आ सूफीअ जे सोज़ साज़ के समझण त ॾुखियो आ सूफीअ जे सोज़ साज़ के समझण त ॾुखियो आ हिन इश्क जे अंदाज़ के समझण त ॾुखियो आ हिन इश्क जे अंदाज़ के समझण त ॾुखियो आ पाण गोली दड़ आयो आ पाण खे गोलण आयो पाण खे गोलण आयो पाण खे गोलण पाण गोली दड़ आयो आ पाण खे गोलण आयो पाण खे गोलण आयो पाण खे गोलण हिन दर्द जे दम साज़ खे समझण त ॾुखियो आ हिन दर्द जे दम साज़ खे समझण त ॾुखियो आ हिन इश्क जे अंदाज़ खे समझण त ॾुखियो आ हिन इश्क जे अंदाज़ खे समझण त ॾुखियो आ सूफीअ जे सोज़ साज़ खे समझण त ॾुखियो आ सूफीअ जे सोज़ साज़ खे समझण त ॾुखियो आ हिन इश्क जे अंदाज़ खे समझण त ॾुखियो आ हिन इश्क जे अंदाज़ खे समझण त ॾुखियो आ सब जोर से मिलके हाथ ऊपर होने चाहिए सबके धरती को जमा लो केरु असां जे तू अंदर में पयो बोले अंदर में पयो बोले अंदर में पयो बोले केरु असां जे तू अंदर में पयो बोले अंदर में पयो बोले अंदर में पयो बोले अल्लाह जी आवाज़ के समझण त ॾुखियो आ अल्लाह जी आवाज़ के समझण त ॾुखियो आ हिन इश्क जे अंदाज़ के समझण त ॾुखियो आ हिन इश्क जे अंदाज़ के समझण त ॾुखियो आ सूफीअ जे सोज़ साज़ के समझण त ॾुखियो आ सूफीअ जे सोज़ साज़ के समझण त ॾुखियो आ हिन इश्क जे अंदाज़ के समझण त ॾुखियो आ हिन इश्क जे अंदाज़ के समझण त ॾुखियो आ हाथ ऊपर होने चाहिए सबके मिलके सूफीअ जी हेर फेर के को मर्द परूड़े को मर्द परूड़े सूफीअ जी हेर फेर के को मर्द परूड़े को मर्द परूड़े को मर्द परूड़े सूफीअ जी हेर फेर के समझण त ॾुखियो आ सूफीअ जी हेर फेर के समझण त ॾुखियो आ हिन इश्क जे अंदाज़ के समझण त ॾुखियो आ हिन इश्क जे अंदाज़ के समझण त ॾुखियो आ सूफीअ जे सोज़ साज़ के समझण त ॾुखियो आ
ताल कजे आसिफ शाह जी ज़बरदस्त आसिफ थैंक यू वेरी मच ऐं बिल्कुलु तव्हां असां सां गॾु आहियो केॾा वञो कोन पिया हिते वेहंदो असां सां गॾु त पोइ जनाब हींअर ख़ूबसूरत हिकिड़ी गेम था करियूं पर उन सां गॾु गॾु कुझु महिमान असां वटि मौजूदु आहिनि त महिमाननि सां कुझु ॻाल्हायूं निरोधा खे माइक ॾिजो निरोधा सां हाल अहिवाल कयूं निरोधा ईद जे हिन ख़ूबसूरत मौक़े ते असां सां गॾु आहे दमादम सिंध में निरोधा कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा जी बिल्कुल ठीक ठाक ख़ुशि आहियो चाक चङियूं भलियूं तबियत ठीकु आहे बिल्कुल दुआ आहे तव्हांजी तव्हांखे ईद मुबारक हुजे खैर मुबारक तव्हां सभिनी खे जेके हिते वेठा आहियो सभिनि खे ईद मुबारक खैर मुबारकूं ऐं साईं तव्हांखे बि ईद मुबारकूं हुजनि अलाह साईं तव्हांखे ख़ुशि रखे ऐं आउं प्राउड फील कंदो आहियां उन्हनि वालदेन ते जेके पंहिंजी न्याणी जो साथ ॾींदा आहिनि पंहिंजी धीउ सां गॾु शान बशाना बीठा हूंदा आहिनि सो ज़ोरदार ताड़ियूं थियनि निरोधा ऐं उनजे वालिद साहब लाइ ज़ोरदार ताड़ियूं थैंक यू सो मच सो कीअं पियो लॻे दमादम सिंध में अची दमादम सिंध में सॼी सिंध वेठी आहे हाय हाय सुठो पियो लॻे ख़ुशी थी थिए ऐं असां सभु आर्टिस्ट आहियूं हिकु फैमिली आहियूं त अॼु गॾु वेठा आहियूं त ख़ुशी थी थिए चलो थैंक यू वेरी मच निरोधा खां बि गीत ॿुधंदासीं रफ़ी कीसाणी साहब खे माइक ॾींदा रफ़ी कीसाणी साहब तव्हांखे भली कार था कयूं ऐं रफ़ी कीसाणी साहब ऐं इसरा लगारी साहब ज़िम्मो खयो हुयो त मां हैदराबाद मां पंहिंजे वैन हिकिड़ी भरे ईंदासीं ॿ वेनूं जेके बि हैदराबाद जा आर्टिस्ट आहिनि वठी ईंदासीं बिल्कुलु उहे नज़र अचनि पिया मूंखे सो रफ़ी कीसाणी साहब जे लाइ इसरा लगारी साहब जे लाइ अकील कुरैशी जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि कहिड़ा हाल आहिनि रफ़ीक साहब अल्हम्दुलिल्लाह ज़बरदस्त कीअं पई ज़िंदगी गुज़रे ज़िंदगी ज़बरदस्त गुज़रे पई ऐं स्पेशली अॼु जॾहिं असां हिन ईद जे ॾींहं ते सिंध टीवी जे हिन मंच ते वेठा आहियूं ऐं आउं सॼी सिंध जा हसीन ख़ूबसूरत आर्टिस्ट हिते ॾिसी रहियो आहियां सच पुछो त असांजी इहा ई ख़ुशी आहे असांजी इहा ई ज़िंदगी आहे जॾहिं असीं पंहिंजनि दोस्तनि सां पाण खे ॾिसूं था त इहा असांजी ख़ुशी बि आहे इहा असांजी कामयाबी बि आहे ज़बरदस्त थैंक यू वेरी मच तव्हांखे भली कार था कयूं ऐं आउं तव्हांखे मुबारक पेश कंदुमि त मुबारक ॾींदुमि तव्हांखे तव्हां 1000 खां मथे थिएटर कया आहिनि ऐं सिंध में वरी हिकु दफ़ो ॿीहर थिएटर जो जेका सुजागी थी आहे उन में हिम्मत अफ़ज़ाई लाइ तमामु घणी तव्हांजी महिरबानी पर छाकाणि त टीवी हुजे रेडियो हुजे फिल्म हुजे पर जेको थिएटर जो मीडियम आहे थिएटर इंटरनेशनल मीडियम आहे तंहिं करे अचो त पाण सभु गॾिजी स्टेज तरफ़ लाड़ो करियूं उते न सिर्फ़ु हज़ारे आहिनि पर लखे करोड़े रुपया आहिनि सभिनी दोस्तनि खे दावत आहे त उन तरफ़ अचनि शहबाज बलोच साहब खे शहबाज साईं तव्हां माशाल्लाह हाणे रिसेंटली तमामु ज़बरदस्त ट्रेंडिंग ते टॉप ट्रेंडिंग ते हलण वारो ड्रामो इश्क मुर्शिद में कमु कयो छा मतिलबु हींअर छा कैफ़ियत आहे तव्हांजी माशाल्लाह एतिरी वॾी स्क्रीन ते ज़बरदस्त तरीक़े सां मिलियंस में बिलियंस में तव्हांजा व्यूज़ अचनि पिया त छा कैफ़ियत आहे एतिरो कमु कयो सॼी ज़िंदगी तव्हां ॾिनी टीवी खे ऐं हिन वक़्तु इहो इश्क मुर्शिद जेको आहे सो पूरी दुनिया में छायो पियो आहे छा चवंदा तमामु घणी ख़ुशी आहे इश्क मुर्शिद तमामु घणी कमाई बाणी आहे असां PTV ते शुरू में कमु कयो PTV ते खोड़ ड्रामा कयासीं पर इश्क मुर्शिद में जॾहिं आया आहियूं त पोइ ईअं लॻे थो न आया वाह वाह ज़ोरदार ताड़ियूं ऐं बिल्कुलु इहा हक़ीक़त आहे ऐं असां सिंधियुनि जी इहा कामयाबी आहे त असां हिन वक़्तु राज कयूं पिया पाकिस्तान जी मीडिया ते ऐं उन में फ़हद मुस्तफ़ा हुजे कैसर निज़ामाणी हुजे असद कुरैशी साहब जो हाणे आउं फिल्म ॾिठमि रिसेंटली ॾाढी ज़बरदस्त इसरार लगारी साहब अली गुल मला शहबाज बलोच रफ़ी कीसाणी इहे सभई सिंधी राज पिया कनि माशाल्लाह इहे तव्हांखे सभिनी खे मुबारक हुजनि सिंध वासियुनि खे छो त को दौरु हूंदो हो को वक़्तु हूंदो हुयो जंहिं दौर में मां हिकिड़ो ड्रामो कयो हुयो ज़ेबा बख़्तियार जी प्रोडक्शन में मां तव्हांखे ज़रूरु ॿुधाईंदुमि मुंहिंजो उहो ॾाढो ख़राबु एक्सपीरियंस रहियो उन वक़्तु छो त उर्दू जा जेके आर्टिस्ट हूंदा आहिनि उहे अलाए छो सम्झंदा आहिनि त जेको आहे सो जेको ईंदो असांजी जॻह अची वठी वेंदो त जॻह केर बि कंहिंजी कोन वठंदो आहे हर कंहिंखे नसीब जे हिसाब सां मिलंदो आहे सो तव्हांखे मुबारक हुजनि शहबाज साईं इसरार लगारी साहब खे माइक ॾींदा इसरार साहब तव्हांखे भली कार था कयूं महिरबानी राजा भाई ऐं माशाल्लाह हिन वक़्तु छाया पिया आहियो तव्हां इश्क मुर्शिद में ऐं फारूक रिन साहब जे ड्रामनि में छा थी जादू आहे जादू छा चवंदा छा एक्सपीरियंस रहियो ऐं ईद जूं मुबारक हुजनि तव्हांखे ख़ैर मुबारकूं सभिनी खे ईद मुबारकूं जेके जेके असांखे ॾिसनि पिया सॼी सिंध में सॼी दुनिया में उन सभिनी खे ईद जूं मुबारकूं महिरबानी लख कुर्ब तव्हांजा जो असांखे तव्हां इनवाइट कयो हैदराबाद जी आर्टिस्ट ऐं मूंखे ख़ुशी थी आहे जो असां अॼु हिते ईअं सम्झो पंहिंजी फैमिली में गॾु आहियूं पंहिंजनि में आहियूं असां तमामु घणी ख़ुशी थी रही आहे ऐं जेतिरे क़दुरु इश्क मुर्शिद त इश्क त हाणे मुश्क आहे उन जी ख़ुशबू खे केरु रोके नथो सघे हिकिड़ो माइक नुदरत खे ॾियो आउं चवंदुसि त टाइटल सॉन्ग मां तो चाह थोड़ो इश्क मुर्शिद का आप सुनाए और इसरार भाई पीछे से बात करें जी नुदरत सुनाओ इश्क मुर्शिद जो आउं क्रेडिट आउं फारूक भाई खे ॾींदुसि फारूक रिंग ॾींदुसि जो उन्हनि असां सिंधी आर्टिस्टनि खे
इंटरनेशनल लेवल ते मुतारिफ़ करायो आहे। मेरी मोहब्बत का हर लम्हा तुझ में ही गुम सा गया, ना मैं हूँ आशिक ना मैं दीवाना, कह दो मुझे जो पिया। तेरा मेरा है प्यार अमर, तू चाहे तो कदमों में सर रख दूं। क्या बात है। ये जीवन क्या कर मांगे तू, मेरी जान नजर कर दूं। वाह। तेरा मेरा है प्यार अमर, तू चाहे तो कदमों में सर रख दूं। ये जीवन क्या कर मांगे तू, मेरी जान नजर कर Thank you. Love you all. Thank you. Thank you very much. सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंह टीवी HD ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।